मूर्ति। पूजा मूलं गुरु पदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। दाता रंगदे महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना नी मैं थक गई आं सीआं पा। आवे कान्हा थक गई आं सीआं पा। आवे मोहिना थक गई आं सीआं पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना मैं थक गई सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। चमक किते पुन्नेआ देआ चंदा, कर दे दूर हनेरा। चमक किते पुन्नेआ देआ चंदा, कर दे दूर हनेरा। कोई आवे कान्हा, संगिया होसियां पार। आवे मोहिना, थक गइयां होसियां पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। कोई आवे कान्हा, थक गइयां होसियां पार। आवे मोहिना, थक गइयां होसियां पार। जय हो। हरि बोल। जय हो। श्री राधे। श्री राधे। विच उड़ीकां मुकदी जावां, तौल तौले आ। विच उड़ीकां मुकदी जावां, तौल तौले आ। दीवे प्यारे बुझन नूं आए, बैठी हां तेल मुका। दीवे प्यारे बुझन नूं आए, बैठी हां तेल मुका। कोई आवे कान्हा, थक गइयां होसियां पार। आवे मोहिना, निं लग्गना। सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे निं लग्गना। सपने विच तू आ जा। हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई। रोणा निं सिखला जा। हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई। रोणा निं सिखला जा। ओए आवे कान्हा। निभ थक गईयां होसियां पार। आवे मोहिना। निभ थक गईयां होसियां पार। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। सानूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा। निभ थक गईयां होसियां पार। आवे मोहिना। निभ थक गईयां होसियां पार। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो राजा परीक्षित अपने गुरुदेव दे चरणें च बेहियै शुकदेव भगवान गी पुच्छा दे कि गुरुदेव, मैं 7 दिनें मरी जाना, पिच्छे मेरे कोलों भजन नहीं होया, क्या 7 दिनें गी मिगी परमात्मा दी प्राप्ति होई सकदी ऐ, ईश्वर कन्नै मिलन होई सकदा ऐ? तो शुकदेव भगवान आखा दे, राजा, तेरे कोल ते 7 दिन ने, तेरे पैहले सूरज वंश विच इक राजा खड़वांग होए, जिस कोल मरने गी सिर्फ 4 घड़ियां बाकी ही। गुरु वशिष्ठ ने उसी मुक्ति देई ओड़ी। तेरे कोल ते 7 दिन बाकी ने। राजा परीक्षित आखा दे, गुरुदेव, मिगी उस राजे खड़वांग दी कथा सनाओ कि जिसी 4 घड़ियें च मुक्ति मिली। शुकदेव भगवान आखा दे, राजा, कि इक राजा खड़वांग होए, बड़े धर्मात्मा, शूरवीर और पुण्यात्मा राजा। अयोध्या दे विच ओह राज करदे हे। इक बारी देवतें दा ते राक्षसें दा बड़ा चिर युद्ध चलदा रेहा। कुसा दी हार जित्त निं होवे। सारे देवते कट्ठे होइयै अपने गुरु बृहस्पति कोल गे, आखन लगे, "गुरुदेव, मता चिर होई गेआ असेंगी राक्षसें कन्नै लड़दे, ना हार होआ दी ते ना जित्त होआ दी, साढ़ी जित्त कि'यां होग?" तो गुरु बृहस्पति ने आखेआ कि जे जिस पासै राजा खड़वांग होग, उसदी जित्त होग। तो सारे देवते कट्ठे होइयै राजे खड़वांग कोल आए। राजे खड़वांग ने जिसलै दिक्खेआ कि मेरे घर देवता आए, उं'दा बड़ा स्वागत कीता, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती कि महाराज जी, तुस मेरे घर आए ओ अतिथि रूप च, मैं थुआड़ी केह् सेवा करां? अतिथि जेह्ड़ा, ओह् नारायण दा रूप होंदा। आखदे, जगत गुरु ब्राह्मण, ब्राह्मण गुरु सन्यासी, ते सन्यासी दा गुरु अतिथि। अतिथि सारें कोलू बड्डा गुरु होंदा, जेह्ड़ा घर आए दे बंदे दी सेवा करे, ओह् सारे पुन्न कट्ठे करी लैंदा। ते जेह्ड़ा घर आए दे बंदे दी सेवा नेईं करे, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। इस करियै राजे खड़वांग ने एह् गल्ल आखी कि महाराज दस्सो, मैं थुआड़ी केह् सेवा करां? तो सारे देवता बोले, राजा, असेंगी मता चिर होई गेआ राक्षसें कन्नै लड़दे, अजें धोड़ी साढ़ी जित्त निं होई। जे तू साढ़े अल होइयै युद्ध करें ते साढ़ी जित्त होई सकदी। तो राजे खड़वांग ने हां करी ओड़ी और देवतें दे पासै होइयै ते उन्नै राक्षसें कन्नै लड़ेआ। उस बारी देवतें दी जित्त होई। जिसलै राजे खड़वांग दी खातर देवता जित्ते ते देवतें गी स्वर्ग प्राप्त होया। फिर देवतें सोचेआ, इस राजे ने साढ़े लेई इन्ना कष्ट कीता ऐ, घर छोड़ेआ, लड़ने लेई त्यार होया। सारे देवता आखन लगे, राजा, तू साढ़े कोल कोई वरदान मंगी लै। जेह्ड़े देवता होंदे ना, एह् सब कुछ देई ओड़दे। देवतें दी पूजा जरूर करनी चाहिदी। चलो, भगवान दी पूजा करने ते तुसें मुक्ति मिलग, भक्ति मिलग, पर इस लोक च रौह्ने लेई देवी देवतें गी पूजना जरूरी ऐ, क्योंकि देवी देवता सानू भोग देगन, सुख देगन। जिन्नियां बी संसारिक वस्तुआं न, ओह् देवी देवता सानू देगन। इस करियै लोक च सुखी होने लेई देवी देवतें दी पूजा करना बड़ा जरूरी ऐ। मते लोक आखदे न, "भगवान दी पूजा करो।" नेईं, भगवान दी पूजा करने कन्नै भक्ति मिलदी ऐ, पर देवतें दी पूजा करने कन्नै सुख मिलदे, भोग मिलदे। जो बी संसारिक वस्तु ऐ, ओह् देवी देवतें दी पूजा कन्नै असेंगी प्राप्त होंदी। जि'यां हून तुस सवेरे देवतें दी पूजा करा दे हे, हवन करा दे हे, होम करा दे हे, पूजा करा दे हे, ओह् किस लेई करा दे? क्योंकि देवतें गी तुस पूजगे ते देवते तुसेंगी सुख देगन, देवते थुआड़े कमाई च बरकत करगन, देवते तुसेंगी भोग देगन। तो जे साढ़े कोल सुख सुविधा गै नेईं होई ते अस पूजा कि'यां करगे? इस करियै देवी देवतें दी पूजा करना बड़ी जरूरी ऐ। पितरें दी पूजा करना बड़ी जरूरी ऐ। पितरें दी पूजा करने कन्नै साढ़ा वंश चलग। पितरें दी पूजा करने कन्नै साढ़े घरा बिच जेह्ड़ियां अड़चनां औंदियां, परेशानियां औंदियां, जेह्ड़ी कला कलेश, इसी दूर करग। इस करियै देवतें दी पूजा, पितरें दी पूजा करना साढ़ा धर्म ऐ। तो आखदे उस्सा मौके देवते राजे गी आखन लगे, "राजा, जो कुछ तुगी चाहिदा सो मंगी लै।" क्योंकि देवते सुख देई सकदे न भाई, भोग देई सकदे न, ते संसार बिच रौह्ना ते सुख बी चाहिदे न, भोग बी चाहिदे न। सुख होङन ते अस तीर्थ करगे, सुख भोग होङन ते अस पूजा पाठ करगे, ते पल्ले गै कक्ख निं ते पूजा पाठ कि'यां करना, तीर्थ कि'यां करना, दान कि'यां करना? इस करियै देवी देवतें दी पूजा करने कन्नै, अराधना करने कन्नै असेंगी सुख भोग प्राप्त होंदे। तो अस उस सुख भोग कन्नै तीर्थ करी सकने आं, दान करी सकने आं, मतलब पुन्न करी सकने आं। तो उस्सा मौके देवते आखन लगे, "राजा, कुछ मंगी लै साढ़े कोल, जो चाहिदा सो मंगी लै।" ते ओह् ते अग्गें गै राजा, राजे कोल कोई सुखें दी कमी थोड़े हे, राजे कोल कोई भोगें दी कमी थोड़े हे, हर इक सुख सुविधा ते ओह्दे कोल अग्गें गै ऐ। राजा आखन लगा कि सुख मंगने दा मजा ते तां कि जे मेरी आयु होवे, जे मेरी उम्र होवे। राजे ने पुच्छेआ कि देवता ओ, पैह्ले मिगी एह् दस्सो कि मेरी उम्र बाकी किन्नी बची ऐ? उम्र गै ऐ ते सुख भोगने दा मजा ऐ, ते जे उम्र गै नेईं ते सुख केह् करगे अस? पैह्ले मेरी आयु दस्सो किन्नी ऐ। तो उस्सा समें देवतें आखेआ, "राजा, तेरे कोल मरने गी चार घड़ियां बाकी न।" चार घड़ियां होंदियां 96 मिंट, 24 मिंटें दी इक घड़ी होंदी, 48 मिंटें दियां दो घड़ियां होंदियां। तेरे कोल मरने गी 96 मिंट बाकी न। जिसलै राजे ने सुनेआ कि में च'ऊं घड़ियें च मरी जाना, ते में सुख मंगियै केह् करङ, में भोग मंगियै केह् करङ? जद में मरना ऐ ते फिर में कोई मुक्ति दा उपाय करी लैं, कोई परमात्मा दी प्राप्ति करी लैं। ईश्वर दी प्राप्ति करने लेई मानुष चोला मिले दा ऐ। तुलसीदास ने रामायण विच आखे दा ना, "बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, जान ही ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिदर न भावा। मोहि कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय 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 राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। जा नहीं ले कोई जाननहारा। जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान शिव आखदे, हे भवानी पार्वती, जो एक बार राम कहता है, मैं उसको तीन बार प्रणाम करता हूँ। राम नाम दी इन्नी महिमा है। राम आखने कन्नै पाप उड्डन लगी पौंदे, नट्ठन लगी पौंदे। तो राजे ने सोचेआ कि मेरे कोल मरने गी चार घड़ियां बाकी, ते मी मंगियै केह् लैन, मी कोई मुक्ति दा उपाय करी लैन, क्योंकि मनुष्य जन्म जेह्ड़ा ऐ, एह् ईश्वर गी मिलने वास्ते ऐ। जे इस मनुष्य जन्म गी प्राप्त करियै ईश्वर दी प्राप्ति नेईं कीती ते दुनिया बिच इंसान ने कुछ भी नेईं कीता। जे मनुष्य जन्म प्राप्त करियै परमात्मा नेईं पाया ते दुनिया च कुछ भी नेईं पाया। क्योंकि इक मनुक्ख गै जन्म ऐसा ऐ जेह्ड़ा ईश्वर दे मिलने लेई बारी ऐ। तुलसीदास बोला दे हे ना कि बड़े भाग मनुष्य तन पावा, कि बड़े उच्चे भाग होन ते मनुक्ख जन्म मिलदा ऐ। सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सुर मैने देवता भी इस मनुष्य जन्म गी तरसदे न। देवता की तरसदे? कि देवता, हालांकि देवता जित्थे रौंह्दे न, उत्थे मृत्यु नहीं ऐ, ना कोई रोग ऐ, बमारी ऐ, पर उत्थे सत्संग नहीं, ईश्वर दा नां सुनने ही नहीं मिलदा। उत्थे सिर्फ जेह्ड़े पुन्न करियै इंसान गेदा होंदा, उ'ऐ भोगियै खंदा। लेकिन इस धरती पर सत्संग ऐ, इस धरती पर परमात्मा दियां सुंदर सुंदर कथां न, इस धरती पर तुस पूजा करी सकदे ओ, भगवान दियां कथां सुनी सकदे ओ, तीर्थ करी सकदे ओ, दान करी सकदे ओ, पुन्न करी सकदे ओ, तुस देवता भी बनी सकदे ओ। ओह् थुआड़े हत्थ गल्ल ऐ। खूब मेहनत करो बंदा, कि छड़ा इ'यां बेह्ले समां गुजारियै कक्ख निं लब्भना, क्योंकि बाजी हारी जागा तू जे तू बेह्ला समां गुआगा ते। उस्सा समें आखे दा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सारे ग्रंथ एह् गल्ल आखा दे न, संत एह् गल्ल आखा दे न कि मड़ा देवता भी इस मनुष्य जन्म गी तरसा दे न। साधन धाम मोक्ष कर द्वारा, कि मोक्ष लेई कोई साधन कर, मोक्ष लेई कोई तरीका अपना। मोक्ष कि'यां मिलदा ऐ? कि अच्छे गुरु कोल जा, अच्छे गुरु गी मिल, ओह् गुरु तुगी जुक्ति दस्सग ईश्वर कन्नै मिलने दी। ओह् गुरु तुगी जुक्ति दस्सग तेरी आत्मा परमात्मा दा मेल करने दी। क्योंकि इस शरीर विच बैठी दी जेह्ड़ी आत्मा ऐ, ओह् परमात्मा दी अंश ऐ। जब तक ओह् आत्मा परमात्मा कन्नै नेईं मिलग, तब तक एह् भड़कदी रौह्ग, तब तक एह्दा जन्म मरण जेह्ड़ा ओह् चलदा रौह्ग। लेकिन गुरु अच्छा मिले, अच्छा संत मिले, ते इस जन्म विच गै इस आत्मा गी अपने आप दे पहचान कराई ओड़दा। जिसलै मनुक्ख गी अपने आप दी पहचान होई गेई ते उसी परमात्मा दी पहचान होई गेई। जिसी अपने आप दी पहचान नहीं, उसी परमात्मा दी पहचान नहीं। अपना आप केह् ऐ साढ़ा, कि असें पता करना कि अस कौन आं। कि जि'यां मोबाइल दे बिच इक निक्की जेही सिम होंदी ऐ, इ'यां गै इस शरीर बिच आत्मा ऐ। उस आत्मा दी शक्ति कन्नै गै अस बोलने आं, उस आत्मा दी शक्ति कन्नै गै अक्खां दिखदियां न, उस आत्मा दी शक्ति कन्नै गै अस बोला दे आं, उस आत्मा दी शक्ति कन्नै अस सुना दे आं, उस आत्मा दी शक्ति कन्नै गै मनुक्ख चला दा। जिस दिन परमात्मा ने इस शरीर बिच्चों ओह् आत्मा खिच्ची लैनी, जोत खिच्ची लैनी, उस दिन इ'नें अक्खें दिक्खना छोड़ी ओड़ना, कन्नें सुनना छोड़ी ओड़ना, जीभा ने बोलना छोड़ी ओड़ना, शरीर ने चलना छोड़ी ओड़ना। इस करियै जिन्ना चिर तेरे शरीर बिच आत्मा ऐ, तू अपने ईश्वर गी मिली लै, अपने राम गी मिली लै, अपने कृष्ण गी मिली लै, अपने शिव गी मिली लै। इस लेई तुगी जन्म मिले दा ऐ। एह् तेरा जन्म लैने दा लक्ष्य ऐ। भजन कर मालक दा, नहीं ते बाजी हार जाएगा। गांदे ना, हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि दे बगैर बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा, बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। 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 ओए राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। राम नाम दे बगैर बाजी हार जाएगा। इस माया दा बंदेआ तू मान ना करीं। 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 ए औनी ते जानी बाजी हार जाएगा। ए औनी ते जानी बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। मैं सना दा हा कि राजा ने एह् गल्ल आखी देवतें गी कि महाराज जी, मिगी मुक्ति देई ओड़ो। सुख ते में अग्गें दुनिया दे बड़े भोगी ले, क्योंकि में राजा हा। मिगी ओह् रस्ते पाओ जेह्ड़ा रस्ता रब्ब दे घरै गी जंदा। क्योंकि मनुक्खी जन्म बड़ी मुश्कलें मिलदा ऐ ते में रब्ब दे घर जाना चाह्न्नां। तो देवता आखन लगे, राजा, रब्ब दे घर जाने लेई गुरु दी जरूरत ऐ। अस देवता, अस तुगी सुख देई सकने आं, भोग देई सकने आं, संसार दी जो चीज तुगी चाहिदा ऐ, ओह् देई सकने आं, लौकिक सुख देई सकने आं, पर मुक्ति दा द्वार जेह्ड़ा, ओह् गुरु महाराज कोल, मुक्ति दा डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् गुरुदेव कोल ऐ। ओह् गुरु दे बगैरा मुक्ति नहीं मिलदी। रमायण च लिखे दा ऐ, गुरु बिन भव निधि तरे न कोई, जो बरिंचि शंकर सम होई। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तो उस्सा समय राजा खड़वांग आखा दा, "फिर मिगी इ'यां करो कि गुरु कुत्थै मिलदा?" उन्नै आखेआ, "गुरु मिलदा मृत्यु लोक च, सत्संग मिलदा मृत्यु लोक च, परमात्मा दी कथा मिलदी मृत्यु लोक च। बाकी लोकें च सुख लब्भी सकदा ऐ, पर सत्संग नहीं लब्भी सकदा। इस करियै सत्संग बगैरा मुक्ति नहीं मिलदी। तुगी कोई अच्छा गुरु मिले ते ओह्दा सत्संग मिले ते तेरी मुक्ति होग।" ते उन्नै आखेआ, "फिर?" उन्नै आखेआ, "फिर जल्दी कोलू जल्दी मिगी मृत्यु लोक च पजाओ।" तो उस्सा मौके स्वर्ग च बैठे दे देवतें दे राजा इंद्र ने राजे गी पुष्प विमान उप्पर बिठाया, द'ऊं घड़ियें दे विच इस लोक विच पजाया। दो घड़ियां लग्गियां स्वर्ग विच धरती पर आंदे। पिच्छे राजे कोल मरने गी रेही गेइयां दो घड़ियां, 48 मिंट। राजा उस्सा समें अपने गुरु वशिष्ठ दे चरणें च गे, "गुरुदेव, मेरा सारा समां व्यर्थ लंघी गेआ, पर मिगी कोई ऐसा सत्संग, कोई ऐसा ज्ञान देओ जेह्दे कन्नै मेरी आत्मा बंधनें कोलू मुक्त होई जाए। मेरी आत्मा गी जेह्ड़ियां बेड़ियां पेदियां न, मेरी आत्मा जेह्ड़ी संशय च पेदी ऐ, मेरी आत्मा जेह्ड़ी मेरा मेरा करा दी ऐ, पर इसी एह् निं पता कि तेरा राम ऐ, तेरे राम दे सिवा तेरा कक्ख निं ऐ। बस मेरा मेरा आखने दी आदत करदे करदे झूठ कन्नै गै प्रेम करा दी ऐ।" तो उस्सा समें गुरु वशिष्ठ ने ऐसा ज्ञान दित्ता, राजे गी ऐसी गीता सनाई, ऐसी गीता सनाई कि जेह्दे कन्नै राजा बैठे बैठे दे सत्संग सुनदे सुनदे परमात्मा दे घर उठी गे। ओह्दे हर इक बंधन कटोई गे, हर इक बेड़ी कटोई गेई। सत्संग च बैठे दे उसी परमात्मा दी प्राप्ति होई गेई, क्योंकि सत्संग विच गै राजे परीक्षित गी मुक्ति मिली ही, सत्संग विच गै राजे खड़वांग गी मुक्ति मिली ही। सत्संग इक ऐसा ऐ जेह्ड़ा इंसान गी मुक्त करदा। अगर बंदा ध्रोइयै सत्संग सुने ते उसदी आत्मा आजाद होई जंदी। जेह्ड़ी इस बंधनें दे विच फसी दी ऐ, इ'नें बेड़ियें च फसी दी ऐ, ओह्दे कोलू स्वतंत्र होई जंदी। जेह्ड़ी इ'यां निक्के निक्के इसी डर लग्गा दे न, निक्के निक्के इ'यां त्राह् लग्गा दे न, ओह् सत्संग गै ऐसा ज्ञान ऐसा मिली जाए जेह्ड़े एह्दे सारे डर खत्म होई जंदे। इसी पता लगदा कि सब कुछ सर्वशक्तिमान परमात्मा दी में अंश आं, मेरा कोई केह् बगाड़ी सकदा? इ'यै गल्ल भगवान गीता च आखा दे न कि आत्मा गी शस्त्र निं कट्टी सकदे, आत्मा गी अग्नि निं जलाई सकदी, आत्मा अजर अमर अविनाशी ऐ, ओह् तूं आ, क्योंकि तूं ईश्वर दी अंश आ। सिर्फ तुगी पता निं रेह्दा, तुगी भुल्ली गेदा, इस करियै तूं जन्म मरण दे चक्कर च फसे दा। तूं सोचा दा ऐ शरीर मेरा ऐ, पर ऐसे शरीर ते तूं लक्खां पैह्ले लेई चुके दा। ऐसे शरीर तुगी लक्खां बाद च मिलने न जे तूं परमात्मा दा भजन निं कीता। इस इक शरीर थोड़े छोड़ी आया तूं। गुरु नानक ने आखे दा ना, "केई जन्म कीट पतंगा, केई जन्म मीन कुरंगा, केई जन्म हैबर वृक्ष होयो, केई जन्म सर्प कीड़ो होयो।" गुरु नानक देव आखदे कि एह् जेह्ड़ा तेरी आत्मा किन्ने शरीर अग्गे बदली आई ऐ, इस शरीर विच भजन कर, गुरु दा संग कर कि तेरा कल्याण होवे, तेरी मुक्ति होवे, तुगी उस परमात्मा दी प्राप्ति होवे जिस परमात्मा कोलू तू बिछड़े दा, उस परमात्मा दी प्राप्ति होवे। सोहने फुल्ल वे गलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, ओ कित्थे तैनूं रखां साडे गोरा जी दे बाग देआ। ओ कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गोरा जी दे बाग देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दिया जी, कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग दिया। हरि बोल, जय हो, ताली मारिए। हरि, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो। उड कालियां कावां वे, उड कालियां कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। जी चरनां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। जी चरनां च रखीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। श्री राम। आटा गुननी आं गोह गोह के, आटा गुननी आं गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनी आं रो रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनी आं रो रो के। उड कालियां कावां वे, उड कालियां कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोलिए। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोलिए। हरि बोल। श्री राधे। राह भुल्लेआं नूं पा दे तार, राह भुल्लेआं नूं पा दे तार। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा रजामंद सोहणेआ। हां, दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा रजामंद सोहणेआ। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ। उड्डे कालियां कावां वे, उड्डे कालियां कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोलिए। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोलिए। हरि बोल। हरि बोल। जय हो। बूआ पलकां दा टोह् लैण दे, बूआ पलकां दा टोह् लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लख चरणां च रोह् लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लख चरणां च रोह् लैण दे। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ एह् रत्तां साढ़े गुरां जी दे बाग दियां। जी कित्ते तैनूं सांभ के रत्तां साढ़े गुरां जी दे बाग दियां। जय हो। हरि बोल। मन मक्के वाला हज हो गया, मैनूं मक्के वाला हज हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। जी इन्ने जोगे असीं नहीं सां, तेरा मिलना सबब हो गया। उड्ड कालिया कावां वे, उड्ड कालिया कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोली। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नां बोली। बूहे खुल गए न मंदरां दे, बूहे खुल गए न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। फुल्ल एहो जिहा नहीं खिलना, फुल्ल एहो जिहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जिहा नहीं मिलना। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे। रक्खां साढ़े गुरां जी दे बाग दियां। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां साढ़े गुरां जी दे बाग दियां। श्री राधे। आटा गुन्ननी आं घोह् घोह् के, आटा गुन्ननी आं घोह् घोह् के। ओ साढ़े घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। जी साढ़े घर आयो गुरु जी, दुख दस्सनी आं रो रो के। सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ, सोह्ने फुल्ल बी गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां साढ़े गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां साढ़े गुरां जी दे बाग देआ। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, इक समें परमात्मा नारायण दे मन च संकल्प आया कि मैं इक दा अनेक होई जां, सृष्टि रचने दा संकल्प आया। क्योंकि जेह्ड़े परमात्मा दे कार्य होंदे न, ओह् संकल्प कन्नै होंदे न। जो परमात्मा संकल्प करग, उ'ऐ कुछ बनी जाना। जि'यां कृष्ण भगवान ने समुंदर दे कंढे संकल्प कीता ते सुन्ने दी द्वारका बाहर आई। भगवान कृष्ण ने संकल्प कीता, हजारां ग्वाले बनी गे ते हजारां बच्छू बनी गे। जेह्ड़े परमात्मा दे कार्य न, ओह् संकल्प कन्नै होंदे। परमात्मा ने सोचना ते सब कुछ बनी जाना। इ'यां गै भगवान नारायण दे मन बिच एह् संकल्प आया कि मैं इक दे अनेक होई जां। तो परमात्मा नारायण दी नाभि विचों शेषनाग उप्पर लेटे दे नारायण, उंदी नाभि चों इक कमला दी डंडी निकली, दूर आकाश उप्पर जाइयै इक बड़ा विशाल कमला दा फुल्ल खिड़ेआ। उस कमला दे फुल्ल विच इक पुरुष पैदा होया, जिस दा नाम विधाता ब्रह्मा होया। उस ब्रह्मा दे चार मुख हन, पूर्व पासे, पश्चिम पासे, उत्तर पासे, दक्खन पासे, चौने पासे ओह् दिखदा। जिसलै कमला दे फुल्ल उप्पर बैठे दे विधाता ब्रह्मा दे मन च एह् संकल्प आया कि मिगी पैदा कु'न कीता, मैं कुत्थों आया, मिगी जन्म देने आह्ला कु'न ऐ? तो उस्सा समें ब्रह्मा ने सोचेआ कि जरूर इस कमला दी नाल दे ख'ल्ल, डंडी दे ख'ल्ल कोई पुरुष होना जिन्न मिगी पैदा कीता। तो विधाता ब्रह्मा उस कमला दी नाल दे बिच्चे बिच्चे चले, हजारां पताल ख'ल्ल चली गे। पर उसी परमात्मा दे दर्शन नहीं होए, नारायण दे दर्शन नहीं होए। केई बारी ओह् उप्पर आए, केई बारी ओह् ख'ल्ल आए, नेईं दर्शन होए। उस जल दे विचों आवाज आई कि ब्रह्मा जी, तप करो, तप करो, तप करो। तप करने कन्नै अंतःकरण शुद्ध होग, तप करने कन्नै अंदर शुद्ध होग ते फिर तुगी मेरे दर्शन होग। इंसान दे अंदर इ'यां होई जंदा ऐ जि'यां बरसांती गंदा पानी होंदा ना, इ'यां गै इंसान दे अंदर होई जंदा ऐ। जि'यां कुसै शीशे दे उप्पर घट्टा जम्मी जाए ते उसी कक्ख नहीं लभदा, इ'यां गै साढ़े अंदर मैल दा घट्टा जम्मी गेदा। सानू भी परमात्मा अंदरा नहीं लब्भा दा ऐ, अंदर गै बैठे दा ओह्, पर घट्टा जम्मी गेदा, नेईं लब्भा दा। घट्टा कैह्दा जम्मे दा? विशे विकारें दा। केईं जन्में दी जेह्ड़ी मैल जम्मी दी ऐ, ओह्दे कन्नै सानू नारायण दे दर्शन, कृष्ण दे दर्शन नहीं होआ दे। जिसी जिसी भगवान अंदर होई जंदे, उ'ऐ उ'ऐ दुनिया कोलू बक्खरा होई जंदा, दुनिया कोलू न्यारा होई जंदा, उसी संसार दे सुखें दी लोड़ गै नहीं रौंह्दी। ओह् सुखें दा सागर बनी जंदा। संसार दे सुख इ'यां न जि'यां मृग तृष्णा दे बराबर। संसार च सुख नहीं ऐ, सुखें दे पिच्छे दुख न, लेकिन ईश्वर दे भजन दे विच सुख ऐ। ते ईश्वर दा भजन स्हेई उसलै गै होंदा जिसलै बंदे दा अंतःकरण शुद्ध होवे। तो इ'यै गल्ल भगवान ने आकाशवाणी च आखी कि ब्रह्मा, पैह्ले तप कर, तप करने कन्नै तेरियां इंद्रियां तपगन, तेरा मन तपग, तुगी अंदर मेरे दर्शन होग। तो ब्रह्मा ने उस आकाशवाणी गी सुनेआ, उस कमला दे फुल्ला पर बेहियै देवतें दे 100 बरस तपस्या कीती। बस, ओम नमः भगवते वासुदेवाय, ओम दा उच्चारण कीता, क्योंकि सतयुग विच परमात्मा दा नाम ओम, त्रेता युग विच उस परमात्मा दा नाम राम होई, द्वापर युग विच उस परमात्मा दा नाम कृष्ण होई, ते कलयुग विच जिन्नी दुनिया इन्ने गै परमात्मा दे नाम। ब्रह्मा ने ओम ओम दा उच्चारण कीता। ओम दा उच्चारण करदे करदे जिसलै ब्रह्मा दा अंतःकरण शुद्ध होया, अंदर पवित्र होया, तो सामने नारायण प्रकट होई गे। सामने ओह् चतुर्भुज भगवान नारायण प्रकट होई गे। बड़ा सुंदर रूप, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान। इक हत्था च शंख, इक हत्था च सुदर्शन चक्र, इक हत्था च कमला दा फुल्ल और इक हत्था च गदा। शंख चक्र गदाधारी भगवान प्रकट होई गे ब्रह्मा दे सामने। जिसलै ब्रह्मा ने अक्खां खोलियां, सामने दिक्खेआ ते परमात्मा खड़ोते दे, नारायण दे दर्शन होए। ब्रह्मा ने हत्थ जोड़ियै नारायण गी प्रणाम कीती, भगवान गी प्रणाम कीती। भगवान आखा दे, ब्रह्मा, जिसी तू तुप्पा दा हा, जिदा तू भजन करा दा हा, ओह् मी ऐ। क्योंकि मी कण कण च समाए दा, पत्ते पत्ते च समाए दा। कोई ऐसी जगह नहीं कि जित्थे मी नहीं ऐ, पर मिगी कोई भी प्रकट करदा ऐ ते ओह् तप करियै प्रकट करदा ऐ, भजन करियै प्रकट करदा ऐ। क्यों कि जि'यां अग्नि भी हर जगह ऐ, ते उसी भी प्रकट करने लेई असेंगी माचस चाहिदी, इ'यां परमात्मा गी प्रकट करने लेई तप चाहिदा। तो ब्रह्मा गी भगवान ने आख्या कि कुछ मंग। ब्रह्मा ने आख्या, प्रभु, उसले भगवान नारायण ने पैह्ले ब्रह्मा गी चतुर्श्लोकी भागवत सनाई। एह् जेह्ड़ी भागवत तुस सुना दे ओ, एह् चौं श्लोकें दे विच नारायण ने ब्रह्मा गी सनाई। पैह्ले ज्ञान दित्ता, अपने आप दा ज्ञान। जिसलै ज्ञान देइयै ते फिर भगवान नारायण ने आखेआ कि हून तू सृष्टि रचना कर, तू सृष्टि बना, तेरी भी मदद करङ, क्योंकि जेह्ड़ा कर्म करदा ओह्दी भी मदद करङ। कर्म योगी मिगी बड़ा पसंद ऐ। गीता विच भी भगवान आखा दे कि कर्म कर, कर्म योगी मिगी बहुत पसंद ऐ। तो उस्सा समें जे तू कर्म नहीं करगा ते तू आलसी होई जागा। इस करियै तू सृष्टि रचना दा कर्म कर, मैं तेरी मदद करङ। इन्नी गल्ल आखियै नारायण उत्थे लोप होई गे। उस निराकार शक्ति दे विच समाइयै तो विधाता ब्रह्मा सृष्टि रचन लगे। सब तो पैह्ले ब्रह्मा ने सृष्टि रची, सप्त ऋषि रचे। ऋषियें दी सृष्टि कीती, देवतें दी सृष्टि कीती, पर उस दी वृद्धि नहीं होई। फिर ब्रह्मा सोचन लगे कि ऐसी सृष्टि करां जेह्दे कन्नै मैथुन सृष्टि त्यार करां, जेह्दे कन्नै अग्गें वृद्धि होवे। तो विधाता ब्रह्मा सोचा दे हे कि मैथुन सृष्टि करने लेई स्त्री चाहिदी। तो उस मौके ब्रह्मा ने भगवान दा ध्यान कीता, नारायण दा ध्यान कीता। जियां नारायण दा ध्यान करा दे हे ना ब्रह्मा, इयां गै ब्रह्मा दे दो हिस्से होई गे। सज्जे पासे दा इक पुरुष पैदा होई गेआ, खब्बे पासे दा इक स्त्री पैदा होई गेई। एह् दुनिया दा पैह्ला पुरुष ते पैह्ला स्त्री होए। सज्जा पासा ब्रह्मा दा पुरुष पैदा होया, ओह् होया मनु, और खब्बे पासे दा इक स्त्री प्रकट होई, ओह् होई सतरूपा। एह् दुनिया दे पैह्ले स्त्री ते पुरुष। दोए हत्थ जोड़ियै ब्रह्मा अग्गें खड़ोई कि पिता जी, साढ़े लेई केह् आज्ञा ऐ? ब्रह्मा ने आखेआ, बच्चू, सृष्टि बनाओ तुस बी। तो मनु ने आखेआ कि महाराज जी, सृष्टि बनाने लेई पैह्ले कोई जगह चाहिदी, धरती चाहिदी, ते धरती ते उसलै है गै नहीं। धरती जेह्ड़ी ऐ उसलै हिरण्याक्ष ने पताल च छपाली ओड़ी दी ही। इस सृष्टि गी बनाने लेई पैह्ले जगह चाहिदी, फिर अस सृष्टि बनाने आं। फिर इक परेशानी आई गेई ब्रह्मा वास्ते कि हून धरती कुत्थों लेआं? उस मौके फिर कमला दे फुल्ला पर बैठे दे विधाता ब्रह्मा ने फिर परमात्मा दा ध्यान कीता, फिर नारायण दा ध्यान कीता। जियां नारायण दा ध्यान करा दे हे ना, ब्रह्मा गी ध्यान करदे करदे निच्छ आई, जोरियै निच्छ आई। जिसलै निच्छ आई ते सज्जे नक्का विचों इक बराह अवतार होई। सज्जे नक्का विचों इक भगवान ने अवतार लिया, जिदा नाम बराह अवतार। बराह आखदे सूर गी। भगवान ने बराह अवतार लिया। जियां ब्रह्मा ने अक्खां खोलियां ते सामने बराह, बड़ा विशाल रूप धारण करी लिया उस बराह ने। बोलो बराह भगवान की जय। जिसलै बराह भगवान गी दिक्खेआ कि सूरा दा मुख, बड़े बड़े लम्मे दंद, सारे देवता, ऋषि कमला दे फुल्ला पर बैठे दे ब्रह्मा सोचन लगे, एह् केह् चीज पैदा होई गेई? असें ते भगवान गी याद कीता, पर एह् केह् पैदा होई गेई? क्योंकि भगवान कोई भी रूप अपना बनाई सकदा। भगवान जे इन्नी दुनिया बनाई सकदा ते उसी अपना रूप बनांदे केह्ड़ा टाइम लगदा? तो जियां बराह भगवान प्रकट होए, भगवान ने आखेआ, ब्रह्मा, मिगी किस लेई बुलाया? कैह्दे लेई मिगी याद कीता? तो ब्रह्मा ने आखेआ, प्रभु, पैह्ले मिगी दस्सो कि तुस है कौन हो? उन्नै आखेआ, मैं उ'ऐ आं जिदा तू ध्यान करा दा, नारायण। उन्नै आखेआ, महाराज, नारायण दा रूप ते बड़ा सुंदर ऐ, शंख चक्र गदा पद्मधारी नारायण। उन्नै आखेआ कि जैसा जैसा समां होवे, ऐसा ऐसा मिगी रूप बनाने पौंदा। दस्सो, कम्म केह् ऐ? तो ब्रह्मा ने आखेआ, महाराज जी, सृष्टि रचने दी तुसें मेरी ड्यूटी लाई ही, सेवा लाई ही। सृष्टि ते तां रचां जे मेरे कोल धरती होवे। धरती ते इस मौके पताल दे विच ऐ, हिरण्याक्ष ने छपाली ओड़ी दी। तो महाराज जी, धरती लियाई देओ ते मी सृष्टि पैदा करां। ते उस्सा समें बराह भगवान ने बड़ा विशाल रूप धारेआ बराह दा, उस समुंदर दे विच छाल मारी, पानी ल्हांदे ल्हांदे सुंडा कन्नै पताल दे विच गे। एह् सारी धरती जेह्ड़ी गेंदा आंगर लेखा चुक्की, धरती है बी वैसे गोल ऐ, इ'यां गेंदा आंगर लेखा धरती चुक्की ते भगवान ने अपनी दाढ़ें पर रक्खी लेई। दिक्खो किन्नी शक्ति ऐ भगवान दे बिच, सारे पर्वतें समेत, प्हाड़ें समेत, नदियें समेत, समुंदरें समेत पूरी धरती भगवान ने चुक्की आंदी ते अपनी दाढ़ें पर रक्खी। धरती लेइयै बाह्रा भगवान आवा दे हे ते रस्ते विच अरण्याक्ष, इक राक्षस, अरण्याक्ष ते हिरण्याकशिपु, ओह् केह् करा दा हा कि गुरज लेइयै ते जोरी-जोरियै पानिया उप्पर मारा दा, क्योंकि उसी कोई लड़ने गी थाह्रा नहीं लब्भा दा। जोर बड़ा हा, ताकत बड़ी ही। इन्ने चिरै गी रस्ते च नारद मिली, देव ऋषि नारद आवा दे हे। तो अरण्याक्ष ने आखेआ, "महात्मा जी, जां ते मेरे कन्नै युद्ध करो, मेरा लड़ने गी मन करा दा ऐ, ते जां फिर मेरे मकाबले दा मिगी कोई योद्धा दस्सो, क्योंकि मेरा लड़ने गी मन करा दा ऐ।" तो नारद ने आखेआ, "दैत्यराज, मी ते साधु आं, संत आं, संत लड़दा ठीक नहीं लभदा, मैं ते मालक दा भजन करन आए दा आं।" पर उन्न आखेआ, "फिर मेरे बराबर दा कोई योद्धा दस्सो, क्योंकि मेरा लड़ने गी दिल करा दा ऐ।" उस मौके देव ऋषि नारद ने आखेआ, "तेरे बराबर दा इक योद्धा ऐ।" इस मौके भगवान विष्णु ने अवतार लेदा, इस मौके भगवान नारायण ने अवतार लेदा, बराह अवतार। ते ओह् धरती पताल झुल्लियै आवा दा, ओह् तेरी खुजली मटाई सकदा ऐ, ओह् तेरे कन्नै युद्ध करग। जिसलै हिरण्याक्ष ने सुनेआ ते भगवान दा इंतजार करन लगी पेआ। जिसलै भगवान धरती लेइयै बाह्र आए, सुंडें उप्पर धरती रक्खी दी। जिसलै धरती लेइयै भगवान बाह्र आए ते हिरण्याक्ष आखन लगा कि मेरे कन्नै युद्ध कर भगवान गी। ते भगवान ने आखेआ, "यार, युद्ध च केह् रक्खे दा? तू अपने रस्ते जा ते मैं अपने रस्ते जा दा, लड़ाइयें झगड़ें च केह् रक्खे दा?" पर ओह् आखा दा, "नेईं, मेरे कन्नै युद्ध कर, मेरा लड़ने गी मन करा दा।" फिर भगवान ने धरती रक्खी ते ओह्दे कन्नै युद्ध कीता। युद्ध कीता, सवेरे दे लड़ा दे भगवान ते बराह, भगवान ते हिरण्याक्ष, तरकालां पेई गेइयां। उप्परा ब्रह्मा दिक्खा दे, देवता दिक्खा दे, ऋषि दिक्खा दे। ब्रह्मा ने सोचेआ कि सवेरे दे लड़ा दे, तरकालां पेई गेइयां। बोले, भगवान दी प्रार्थना कीती, "प्रभु, इसी मारो, जे तुसें इसी मारेआ नेईं ते रातीं जिसलै बसोया ते एह्दे च फिर शक्ति उन्नी गै होई जानी, ते एह्दा खेल खत्म करो।" ते उसलै बराह भगवान ने हिरण्याक्ष मारेआ। जिसलै हिरण्याक्ष मारेआ ना, ते सारे देवतें, ऋषियें, ब्रह्मा ने भगवान उप्पर फुल्लें दी बरखा कीती, भगवान दी स्तुति कीती, भगवान उप्पर फुल्ल सुट्टे, जय जयकार कीती, "जय हो, जय हो।" भगवान आखन लगे, "ब्रह्मा, एह् लै धरती, ते हुन तू सृष्टि बना।" भगवान बराह जि'यां धरती छोड़ियै जान लगे ना, ते ओह् धरती पानिया पर हिल्लन लगी पेई। जि'यां पानी हिल्ला दा हा, इ'यां धरती हिल्लन लगी पेई। पानिया पर मिट्टी थोड़े खड़ोंदी। ब्रह्मा ने आखेआ, "प्रभु, इक जगह खड़ी होग ते सृष्टि बनांगे, ते हिल्ली जा दी।" फिर बराह भगवान ने उस धरती दे विच आत्मा पाई। जेह्ड़ी आत्मा साढ़े विच ना, उ'ऐ आत्मा इस धरती दे विच। धरती विच बी आत्मा ऐ, आकाश विच बी आत्मा ऐ, अग्नि विच बी आत्मा ऐ, जल विच बी आत्मा ऐ, हर कुसै च आत्मा ऐ। आत्मा दी शक्ति कन्नै गै सारे कुछ चला दा। फिर भगवान ने इस धरती च आत्मा पाई। आत्मा धरती च, ते धरती बी दा वृक्ष बनांदी ऐ। कोई शक्ति ऐ, अस बी सुट्टी आने आं ते ओह्दा पौधा बनदा। उ'ऐ आत्मा, जेह्ड़ी आत्मा साढ़े अंदर ऐ ना, उ'ऐ आत्मा इस धरती दे अंदर ऐ। बस जेह्ड़ा इस आत्मा गी पहचानी जा, ओह् परमात्मा गी पहचानी जा। जिन्न इस आत्मा दी पहचान कर लेई, उन्न गै इस परमात्मा दी पहचान कर लेई। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुनते अपनी सनाओ, राम बालड़िया। कुस सुनते अपनी सनाओ, बंसरी बालड़िया। किते साडी गली वल आओ, राम बालड़िया। जय हो। हरि बोल। हरि हरि हरि। श्री राधे। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। भूत दे ना रोज भुलाओ बालड़िया। भूत दे ना रोज मुरली बालड़िया। किते साडी गली वल आ। राम बालड़िया। जय हो। हरि बोल। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी, किते सानूं भी गल नाल लाओ मुरली बालड़िया। ओ किते सानूं भी गल नाल लाओ मुरली बालड़िया। ओ किते साडी गली वल आ। राम बालड़िया। कुस सुनते अपनी सना। बंसरी बालड़िया। जय हो। जय हो, हरि बोल, जय हो, हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। काग उडावां नाले ओसियां पावां। इक साडे भी, इक साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। ओ किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ राम वालड़िया। तुस सुनते अपनी सुनाओ बंसरी वालड़िया। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बेशामा। प्यार तेरे दी भुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। दे दर्शन दा सुख बेशामा। किते सानू भी, किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते सानू भी अपना बनाओ राम वालड़िया। किते साडी गली वल आओ बंसरी वालड़िया। तुस सुनते अपनी सुनाओ मुरली वालड़िया। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। किते ना रोज बुलाओ मुरली वालड़िया। किते ना रोज बुलाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आओ राम वालड़िया। तो सुखदेव भगवान सना दे कि राजा, उस्सा समें ब्रह्मा ने सारी पृथ्वी दा राजा मनु गी बनाया, सारी धरती दा राजा। एह् दुनिया दा पैह्ला पुरुष होया ते पैह्ली स्त्री होई। उस स्त्री दा नां हा सतरूपा, पुरुष दा नां हा स्वायम्भुव मनु। इस ब्रह्मा दे गै सज्जे अंग चू राजा प्रकट होया, खब्बे अंग चू रानी प्रकट होई। सारी धरती दा राजा उसी बनाई ओड़ेआ, पूरी धरती उसी सौंपी ओड़ी। धरती कु'न लेआंदी? बराह भगवान। आखदे जिसले बराह भगवान इस धरती गी छोड़ियै जान लगे बद्रीनाथ, अज्ज भी बद्रीनाथ जाओ ना ते अलकनंदा दे कंढे बराह शिला, बराह भगवान दी शिला ऐ। उत्थे भगवान तप करदे करदे शिला बनी, अज्ज भी ऐ। पंज शिला न बद्रीनाथ, बाराह शिला, नरसिंह शिला, नारद शिला, गरुड़ शिला, एह् अज्ज भी हैन बद्रीनाथ। नरसिंह भगवान भी, बद्रीनाथ जेह्ड़ा बैकुंठ ऐ भाई। पैह्ले युगें च, कलयुग कोलू पैह्ले बद्रीनाथ भगवान नारायण दे साक्षात दर्शन होंदे। इस कलयुग बिच भगवान उत्थे मूर्ति बनी। उस्सा समें जिसले बराह भगवान जान लगे ते धरती माता प्रकट होई गेई। एह् धरती माता ने स्त्री दा रूप धारण करी लिया। धरती माता आखन लगी, "प्रभु, तुस मिगी छोड़ियै जा दे, अग्गूं दा बड़े बड़े पापी राजे मेरे उप्पर औने, रावण जैसे, कंस जैसे, उसले मेरी रक्षा कौन करग?" चलो, ते होया, कलयुग विच हर इक बंदा पापी होई जाना, उसले कौन मेरी रक्षा करग? भगवान बराह ने आख्या, "देवी, चिंता नहीं कर, जिसले भी तू मिगी बुलागी, जिसले भी तेरे उप्पर मता पाप होग, उसले भी कोई ना कोई अवतार लेइयै आवा करङ। कुतै राम बनियै औङ, कुतै कृष्ण बनियै औङ, कुतै परशुराम बनियै औङ, कुतै कल्कि अवतार बनियै औङ। चिंता नहीं करेआं, जिसले भी तू मिगी बुलागी, उस मौके गै मैं इस धरती पर अवतार लै करङ, अपने पवित्र चरणें कन्नै तुगी पवित्र करा करङ।" तो उस्सा मौके धरती माता कन्नै भगवान ने वचन कीता, धरती माता कन्नै भगवान ने वायदा कीता। आखदे इन्नी गल्ल धरती माता गी ज्ञान देइयै, धरती माता गी कथा सनाइयै, एह् जेह्ड़ा बराह पुराण ऐ, एह् पूरा धरती माता गी ज्ञान दित्ते दा ऐ बराह भगवान। भगवान पले पले औंदे न, एह् निं कि इक बारी औंदे। जिसले बी इस धरती पर कोई संकट आंदा ऐ, उसले गै भगवान कोई ना कोई अवतार लेइयै आई जंदे न। पर चंद लोक उस भगवान दी पहचान करदे न। बराह भगवान धरती गी उपदेश देइयै ते आपूं कुत्थै चली गे? बद्रीनाथ। मनु सतरूपा गी राजा बनाया ते रानी बनाया। मनु सतरूपा, थोड़े दबा। मनु सतरूपा विचों त्रै कुड़ियां ते दो जागत पैदा होए। दिक्खो, एह् सृष्टि कि'यां बनन लगी ऐ हुन, एह् दुनिया कि'यां फैलन लगी। ब्रह्मा विचों राजा ते रानी प्रकट होए, नारायण चों ब्रह्मा, ब्रह्मा विचों राजा ते रानी, राजे ते रानी विचों त्रै कुड़ियां ते दो जागत पैदा होए। बड्डे जागता दा नां हा उतानपाद ते निक्के जागता दा नां हा प्रियव्रत। त्रै कुड़ियां बी पैदा होइयां। सारे कोलू बड्डी कुड़ी दा नां हा अकुति, दूसरी दा नां देवहूति, तीसरी दा नां सुरुचि। आखदे जेह्ड़ा सारें कोला बड्डा प्रियव्रत है ना, जेह्ड़ा दूसरे नंबर दा पुत्तर राजे दा, उसी निक्की जेही उमरी च गै इक दिन नारद मिली। ओह् कुतै नारद कोल घड़ी बेही गेआ। नारद ने उसी ऐसा सत्संग सनाया, ऐसा सत्संग सनाया कि निक्की उमरा च गै उसी बराग होई गेई। ओह्दा मन गै निं करे कि में घर आवां। सत्संग च इन्नी पावर ऐ कि इंसान, सत्संगी बंदा जेह्ड़ा ना, ओह् अंदरा रज्जी जंदा, अंदरा संतुष्ट होई जंदा, ओह्दी जेह्ड़ी अंदर दी भुक्ख ऐ, ओह् खत्म होई जंदी सत्संगी बंदे दी। सत्संगी बंदा दुनिया आंगर लेखा मरू मरू निं करग, ओह्दियां तृष्णा खत्म होई जंदियां और ओह् बड़ा सबर ते संतोषी होई जंदा। और जिन्ने धोड़ी बंदे दे मन विच संतोष नेईं, इन्ने धोड़ी उसी शांति कदूं मिलग? सबर होना बड़ा जरूरी है। उस्सा समें उसी ऐसा सबर होया, ऐसा संतोष होया, ओह् निक्का जेहा गै सत्संग सुनियै ते चली गेआ तप करन, भगवान दा भजन करन चली गेआ। इन्नी लगन होई गेई भगवान कन्नै, आखन लगा, "ना में ब्याह करना ते ना में घर आना।" इक सत्संग ने उसी योगी बनाई ओड़ेआ, संत बनाई ओड़ेआ। ते जेह्ड़ियां त्रै कुड़ियां हां, सारें कोलू बड्डी कुड़ी राजे ने कोह्दे कन्नै ब्याही? रुचि महात्मा कन्नै। रुचि प्रजापति होए, इक ऋषि होए, ओह्दे कन्नै सारें कोलू बड्डी कुड़ी दा ब्याह कीता, जिदा नां अकुति। महात्मा कन्नै ब्याह करियै ते इक शर्त रक्खी राजे ने। केह् शर्त रक्खी? एह्दे बिच्चों जेह्ड़ा पैह्ला मुड़ा होग, ओह् मेरा। महाराज जी, रुचि महात्मा ते अकुति बिच्चों जुड़वा पैदा होए। इक जागत पैदा होया ते इक कुड़ी पैदा होई। जागत जेह्ड़ा, ओह् साक्षात यज्ञ भगवान, बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। ओह्दे बिच्चों यज्ञ भगवान ने अवतार लिया। ते जेह्ड़ी कुड़ी ही, ओह्दा नाम होया दक्षिणा। उंदा दौनें दा ब्याह होई। यज्ञ दी पत्नी कौन है? दक्षिणा। यज्ञ दी पत्नी दक्षिणा आखदे ते पुत्तर कौन है? फल। यज्ञ कर्म दा, कम्में काजें कोलू बेह्ला होना ते मालक दा भजन करन। एह् ब्याह आह्ला मनदी गै निं। महाराज जी, कुतै दिक्खो एह्दा रिश्ता, हत्थ दिक्खो, एह्दा कोई रिश्ता है? एह्दे कर्में च कोई ब्याह लिखे दा कि नेईं लिखे दा? तो देव ऋषि नारद ने जिसलै उस कुड़ी दा हत्थ दिक्खेआ ते उन्नै आखेआ कि ब्याह एह्दे कर्में च ऐ, ब्याह एह्दे कर्में च ऐ। कुड़ी बोली पेई, आखन लगी, "गुरु जी, में ब्याह तां करना, ब्याह में ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू ज्यादा भजन करदा हो। अव्वल ते में ब्याह निं करना, ते ब्याह ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध मालक दा भजन करदा हो, जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध सत्संगी बंदा हो, ओह्दे कन्नै में ब्याह करना।" कैली ब्याह करना? कि में जेह्दे कन्नै ब्याह करगी, ओह्दे कोलू मिगी सत्संग सुनने गी मिला करे। अव्वल ते में ब्याह निं करना, ब्याह करना ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा राम राम जपने आह्ला हो। तो नारद ने आखेआ कि मी इस दा ब्याह करवाना ओह्दे कन्नै। नारद ने आखेआ, "राजन, करदम ऋषि होए, जदुआं दी सृष्टि चली दी ही, अदुआं दा ओह् तप करा दा। जदुआं दा ब्रह्मा ने उसी सृष्टि च पैदा कीते दा हा, अदुआं दा गै ओह् तपस्या करा दा हा।" कैह्दे लेई? ब्याह करने लेई। 10,000 साल होई गेआ उस बावे गी तपस्या करदे ब्याह करने वास्तै। जिसलै नारद ने करदम ऋषि दी कथा सनाई ते कुड़ी सुना दी, राजे गी सना दा नारद कथा, ते कुड़ी सुना दी ही, उ'ऐ कुड़ी जेह्ड़ी रोज शिव जी गी नुहालदी ही। जि'यां उन्न करदम ऋषि दी कथा सुनी ना, कुड़ी दा मन करी पेआ ब्याह करने दा। आखन लगी, "फिर में ब्याह करना ते इस्सा बावे कन्नै करना, जिसी 10,000 साल होई गेआ तपस्या करदे।" 16-17 सालें दी कुड़ी ते बावे गी 10,000 साल होई गेआ तपस्या करदे, शरीर सुक्की गेदा, पिंजरा होई गेदा, सिरा दे बाल रस्सियां होई गेदे, जटां होई गेदे। उद्धरा भगवान उसी दर्शन देन आए, करदम ऋषि। जिसलै भगवान नारायण दर्शन देन आए, चतुर्भुज भगवान दर्शन देन आए, आखन लगे, "बाबा, अक्खां खोल, तेरी तपस्या पूरी होई ऐ, कोई वरदान मंग।" जिसलै बावे ने अक्खां खोलियां ते शरीर इ'यां पिंजरा होई गेआ, हड्ड हड्ड लब्भा, सिरा दे बाल बड़ी बड़ियां जटां होई गेदियां, अक्खां बिच चली गेदियां, पर उ'आं शरीर इ'यां चमका दा सूरज आंगर लेखा, तप कन्नै शरीर च तेज औंदा। भगवान आखन लगे, "बाबा, कुछ मंग।" ते बाबा आखा दा, "प्रभु, मेरा मन करा दा हा कि में ब्याह करना, इसलेई में तपस्या करा दा। ब्याह करने लेई में तपस्या करन घरा चलेआ हा, पर प्रभु, मेरी तपस्या बेकार गेई। हून मेरे कन्नै कु'न ब्होग? हून में बुड्ढा होई गेदा, हून मेरे कोल शरीर गै नहीं रेह्दा, पर आया में ब्याह करने लेई।" भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगे। जिसलै बावे दा शरीर दिक्खेआ ते पिंजरा होई गेदा, उट्ठन बी नहीं होआ दा बावे कोल, जुड़ी गै गेदा धरती कन्नै। सिनका ने खाई ओड़े दा शरीर। जिसलै उस बावे दा शरीर दिक्खेआ ते भगवान रोए, भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगे कि इन्न मेरा भजन कीता ऐ, मेरे लेई शरीर बर्बाद कीता ऐ। भगवान आखन लगे, "मी कुसा दा कर्जा नहीं रखदा।" भगवान आखन लगे, भगवान रोए। जिसलै भगवान रोए, उंदियें अक्खियें चों जेह्ड़े अत्थरू बगे, ओह्दे कन्नै इक तलाऽ बनी गेआ, सरोवर बनी गेआ, जेह्दा नाम बिंदु सरोवर अज्ज बी ऐ गुजरात दे विच। मान सरोवर, बिंदु सरोवर, ब्रह्म सरोवर, एह् सरोवर न भाई। भगवान दे अत्थरुएं कन्नै इक बड़ा बड्डा तलाऽ बनी गेआ। भगवान आखन लगे, "जा बाबा, इन्नी तपस्या कीती ते ब्याह करने लेई कीती, अज्ज मड़ा तू मुक्ति मंगदा ते तुगी मैं मुक्ति देई ओड़दा, अज्ज तू मोक्ष मंगदा ते तुगी मैं मोक्ष देई ओड़दा, ब्याह करने लेई तू इन्नी तपस्या कीती।" ते बाबा केह् बोलेआ? बाबा आखन लगा, "प्रभु, मी ओकड़ा ब्याह नहीं करना जेह्ड़ा लोक करदे, लोकें आह्ला ब्याह नहीं करना। मी इस लेई तपस्या करा दा कि मिगी कोई धर्म पत्नी मिले जेह्दे बिचों भगवान अवतार लै, मेरे घर भगवान पुत्र बनी जा। मी ओकड़ा ब्याह करना, धर्म पत्नी मिले, ऐसी पत्नी मिले जेह्ड़ी भगवान गी पुत्र बनाए, मेरे घर भगवान पुत्र बनी जा।" तो उस्सा मौके भगवान ने आख्या, "जा बाबा, चिंता नहीं कर, परसों तेरा ब्याह होई जाग।" आखन लगा, "प्रभु, मजाक ते नहीं करा दे, मिगी कु'न ऐ बुड्ढे गी ब्याह?" भगवान आखा दे, "कोई मेरा भजन करे ते फिर ओह्दी कोई कामना रेही जंदी? चिंता नहीं कर, इत्थे बैठे दे तुगी कुतै नहीं जाने पौग, इत्थे बैठे दे तेरा रिश्ता होई जाग, रिश्ता भी चंगे बड्डे घर होग।" जेह्दे बिच गुण होंदा ना, उसी कोई लोड़ नहीं फौड़ मारने दी। जेह्दे च गुण होवे, ओह्दे रिश्ते चलियै घर आई जंदे, ते जेह्ड़ा होवे नकम्मा, ओह्दे लेई 20 झूठ मारने पौंदे, जां झूठ जां गलत आखा दा। नकम्मे लेई केई फौड़ां मारने पौंदियां ते झूठ मारने पौंदे, पर जेह्दे पल्ले गुण आ, ओह्दे रिश्ते चलियै घर आई जंदे। बावे कोल गुण हे भाई, तपस्या, पढ़ाई ही। "तेरा परसों इत्थे रिश्ता होई जाग।" उन्नै आखेआ, "प्रभु, रिश्ता ते होग, अजे मी इक वरदान होर मंगना ऐ।" भगवान ने आखेआ, "बोल, केह् मंगना ऐ?" आखन लगा, "प्रभु, रिश्ता ते मेरा होग, पर मिगी एह् वरदान देओ कि तुस मेरे घर पुत्र बनो, तां में रिश्ता करना, नेईं ते में रिश्ता नहीं करना।" भगवान ने आखेआ, "जा, तेरे घर में पुत्तर बनियै आऊं। मेरे जैसा ते मिगी आं, दूजा ते कोई है नहीं, मिगी तेरे घर पुत्तर बनियै आऊं। बस, वचन लेई लेआ। भगवान आखिए कि परसों तेरा ब्याह होई जाग। भगवान गे चली। जेह्ड़ा तलाऽ बनाइए ना भगवान उत्थे, ओह् कैह्दे लेई बनाया? भगवान ने आखेआ, जेह्ड़ी बी कुसै दी मनोकामना होग, इस तलाऽ च न्हाने कन्नै पूरी होग। भगवान चली गे। जिसलै भगवान चली गे ते बावा सोचा दा कि परसों मेरी कड़माई होनी ते मेरे कोल ते घर कोठा गै नेईं। चार रिश्तेदार औने, कुत्थै बठान? कड़माई ब्याह दी चिंता बनी गेई, फिर एह् चिंता बनी गेई कि कुत्थै बवां? इक्को कुल्ली ही बावे उप्पर, इक माड़ी जेही कुल्ली ही, बिरले बिरले कक्ख। जित्थै बावा बैठे दा हा, उत्थै एड्डे एड्डे चूहे चंघेर कड्ढे दे, न्यौल फिरा दे, चूहे फिरा दे, सप्प फिरा दे, उत्थै गै बावा बैठे दा। बावा सोचा दा, जे रिश्ते आह्ले आई गे ते में बठां कुत्थै? चिंता बनी गेई। परसों मेरा ब्याह होना, भगवान ने आखे दा। उद्धरा नारद गी भगवान ने भेजी ओड़े दा हा राजे कोल, राजा, कुड़ी दा ब्याह करना ते उस बावे कन्नै करी ओड़, क्योंकि ओह् सब तों ज्यादा भजन करदा ई ते तेरी कुड़ी बी भजन करदी ऐ। भजन करने आह्ले गी भजन करने आह्ला लब्भी जाग ते टिबड़े मिली। भजन करने आह्ले गी भजन करने आह्ला मिले ते टिबड़े मिली। तो उस्सा समें उद्धरा नारद गी भगवान ने भेजी ओड़ेआ कुड़ी आह्ले पासे, ते मुड़े आह्ले पासे भगवान आई गे। उद्धरा नारद ने राजे गी आखेआ, जा, अपनी कुड़ी दा ब्याह बगैर सोचे दिक्खे उस बावे कन्नै करी। ते राजे ने सोचेआ, भजन करने दा टैम ऐ, ब्याह तौले तौले करचै। उस्सै मौके राजे ने रथें उप्पर दाज लद्देआ, बड़ा दाज लद्देआ। अपनी रानी गी लेआ, कुड़ी गी लेआ, ते राजा जंगल दे बिच आया, सुन्ने दे रथा पर राजा आया। अग्गें बावा बैठे दा, जिसलै बावे ने दिक्खेआ सुन्ने दा रथ आवा दा, बड़ियां गड्डियां आवा दियां, दाज लद्दे दा। महात्मा ने सोचेआ, ओहो, सच्च होई जंदी गल्ल जेह्ड़ी भगवान आखी गेदा। महात्मा ने जिसलै रथ औंदा दिक्खेआ, बड़ियां लोक औंदे दिक्खे, ते बावा अक्खां बंद करी बैठा। पैह्ले बावे दियां अक्खां खु'ल्लियां हां, जिसलै रथ लाग्गे पुज्जा ते बावा अक्खां बंद करी बैठा। जानियै गै बावा केसला होई गेआ। सोचन लगा, हून रिश्ता ते होई गै जाना। जि'यां रथ लाग्गे आया, राजा ते रानी रथा परा उतरे, कुड़ी गी बी तुआरेआ, बावे गी प्रणाम कीता। बावे कोल त्रै बिन्ने हे। बावे ने इ'यां त्रै बिन्ने अग्गें धरे, आसन धरे। जेह्ड़ा कुसै गी आसन दिंदा ना, ओह्दे उप्पर इंद्र भगवान दी कृपा होंदी। पैह्ले लोकें दे घर कोई औंदा हा ते उसी लोक आसन दिंदे। आसन देना, एह्दे कन्नै देवता खुश होंदे। आखदे उस्सा समें तिन्न आसन धरे महात्मा ने, त्रै बिन्ने धरे। कुत्थे? ओह् कुड़ी सुन्ने दे मैह्लें च पली दी, इन्ने सुखी घरा दी लड़की, राजे दी धी। बावे ने उ'ऐ कूसा दे आसन अग्गें धरे, इक उप्पर राजा बेही गेआ, इक उप्पर रानी बेही गेई। कुड़ी ने सोचेआ, जे मी बिन्ने उप्पर बौह्नी आं ते मेरा एह्दे कन्नै ब्याह होना, ते जे मी पति दे दित्ते दे बिन्ने उप्पर बौह्ङ ते मिगी पाप लग्गना, ते जे मी नेईं बौह्नी आं ते अपमान होना बिन्ना दित्ते दा। कुड़ी ने खब्बा हत्थ जेह्ड़ा ओह् बिन्ने उप्पर रक्खी ओड़ेआ, आपूं ख'ल्ल बेही गेई। बावा सेही करी गेआ कि जि'यै लेई मिगी पत्नी चाहिदी ओह् मिली गेई, क्योंकि इज्जत करने आह्ली, मान करने आह्ली, जैसा मेरी इच्छा हा, बावा सेही करी गेआ। बावे गी पता सारा ऐ। बावा पुच्छा दा, राजा कि'यां आया? पता सारा ऐ। राजा आखन लगा, महात्मा, कोई दस पेई ही, मी कुड़ी ऐ मेरी, एह्दा रिश्ते लेई आया, एह्दा रिश्ता करना। बावा आखन लगा, कोह्दे कन्नै? राजा आखन लगा, महाराज, थुआड़े आह्ला नारद ने दस्सेआ। उन्नै आखेआ, "राजा, तेरा दमाग खराब होए दा, मन करा दा ब्याह करने गी, पर नखरे बड़े करा दा बाबा।" आखा, "तेरा दमाग खराब होए दा, 17 सालें दी, 18 दी तेरी कुड़ी, 80 सालें दा बुड्ढा मी, ज्हारें सालें दा बुड्ढा मी, एह् कोई जोड़ ऐ? कन्नै राजा, तेरी कुड़ी मैह्लें च पली दी, सुखी बस्सी दी, मेरे कोल कक्खें दी कुल्ली बी है नहीं, इत्थै तेरी कुड़ी दा कि'यां गुजारा होग? इस करियै सोची लै।" इन्ने चिरै कुड़ी बोली पेई, "नेईं पिता जी, मैं ब्याह करना ते इस्सै बावे कन्नै करना।" कुड़ी की ब्याह करा दी? ओह्दे कोल कोठा बी है नहीं, रौह्ने दी जगह बी है नहीं, पल्ले लोटा बी है नहीं। कुड़ी इस करियै ब्याह करा दी कि इस बावे कोलू मिगी सत्संग सुनने गी मिला करना ऐ, इस बावे कोलू मिगी परमात्मा दा नाम सुनने गी मिला करना ऐ। सब तो कीमती चीज ऐ परमात्मा दा नाम, ईश्वर दा नाम। ईश्वर दे नाम दी बराबरी कोई नहीं ऐ महाराज। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटेआ नी ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटेआ नी ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नी ओ जांदा। हरि बोल, ताड़ी मारिए। जय हो। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ए। तस्वीर तेरी दाता मेरे मन विच बस गई ए। हुन कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच बस गई ए। हुन कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच बस गई ए। तुस आप ते बसदे हो, हुन कढेआ नहीं ओ जांदा। तुस आप ते बसदे हो, हुन कढेआ नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, ओ पिच्छे हटेआ नहीं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। लड़ पड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं ओ जांदा। हरि बोल। राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। मोड़ी तकदीरां नूं, तुसी आप सवार देओ। बिगड़ी तकदीरां नूं, तुसी आप सवार देओ। हत्थ दे के किश्ती नूं, तुसी पार लंघा देओ। हत्थ दे के किश्ती नूं, तुसी पार लंघा देओ। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरनां च लग जांदा। ओहदा जीना खुशहाली, जेहड़ा चरनां च लग जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। हरि बोल, जय हो। राधे। जय हो। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बारी पी लैंदा। एह जाम मुहब्बत दा जेहड़ा इक बारी पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। एह मस्ती उतरदी नहीं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। तेरे दर ते आ गईयां, तेरे दर ते आ गईयां, पिच्छे हटिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, हुण छड्डिया नहीं ओ जांदा। जय हो। जय हो। प्यार दा सौदा ए, सिर धड़ दी बाजी ए। बाचिए। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ऐ। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ऐ। एह् प्यार दा किस्सा ऐ, बिन दस्सेआ निं ओ जांदा। एह् प्यार दा किस्सा ऐ, हुन दस्सेआ निं ओ जांदा। तेरे दर ते आ गेई आं, तेरे दर ते आ गेई आं, पिच्छे हटेआ निं ओ जांदा। लड़ बड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। लड़ बड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ निं ओ जांदा। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। सुखदेव भगवान सना दे के राजा, ओह् लड़की बोली कि पिताजी, मैं ब्याह इस्सा महात्मा कन्नै करना। तो राजे ने पूरी विधि कन्नै वैदिक मंत्रें दे अनुसार अपनी कुड़ी जेह्ड़ी ऐ उस महात्मा कन्नै ब्याही। जिसलै कुड़ी ब्याहियै देई ओड़ी, हून ओह् राजे दी धी बड़े सौखे घरा दी, ते बावे कोल बेचारे कोल इक्को कुल्ली, ओह्दे बिच बी चंगेर निकले। राजा सोचन लगा कि मैं बेटी ब्याहियै ते देआ दा, पर इत्थै सुखी रौह्ग कि नेईं रौह्ग। राजे ने जिसलै कुड़ी ब्याहियै दित्ती ते राजा हत्थ जोड़ियै उस महात्मा अग्गें प्रार्थना करा दा कि आखा दा, महात्मा जी, मेरी कुड़ी ने बड़े सुख दिक्खे दे न, मैं बेटी तुसें गी देइयै जा दा, इसदी कोई गलती होग ते इसी माफ करी ओड़ेओ। ओह् गलती एह्दी निं होनी, ओह् माता पिता दी होनी, क्योंकि एह् जमदे सुखें च पली दी ऐ। कुसा कम्मा दा नेईं पता लग्गग ते माफी देई ओड़ेओ। अपनी बेटी गी गले लाइयै उसदे माता पिता रोआ दे कि आखा दे, बेटी, अज्ज दे बाद च तेरा असली घर एह् ऐ, जित्थै तू पैह्ले रौंह्दी ही, ओह् तेरा नकली घर ऐ। तेरे सस्स सौह्रा गै तेरे माता पिता न, तेरा पति गै तेरा परमेश्वर ऐ, तेरे जेठ जठानियां गै तेरे भैनां भ्राऽ न। एह् शिक्षा राजा अपनी धी गी देआ दा कि पैह्ले जित्थै तू रौंह्दी ही, ओह् नकली घर है, असली घर तेरा एह्। तो दुख आगन ते पिच्छों दी हीखी निं रक्खनी, दुख इत्थै कट्टने। जेह्ड़ी पिच्छू दी हीखी लड़की करदी, ओह् सुखी निं बसदी। पिता ने अपनी पुत्री गी शिक्षा दित्तियां। क्यों? किन्नी सोह्नी शिक्षा देई गेआ राजा अपनी धी गी। असली तां घर तेरा सौह्रियें दा ऐ। अस केह् आखने आं कि बेटी, हून तू बगाने घर जा जा। जिसी पैह्ले गी अस बगाना घर आखा दे आं, ओह् कि'यां उस घरा गी अपना समझग, पैह्ले दस्स। साढ़ी पुट्ठी मत्त। अस जिसलै धी दी कड़माई करने आं ते उसी एह् शिक्षा दिन्ने आं कि तू हून बगाने घर जाना। एह् निं आखदे कि तूं अपने घर जा, अपना, ओह् हर कुसै गी उत्थै बगाना समझग, अपना कुछ निं समझग। पर राजा किन्नी सुंदर शिक्षा देआ दा, बेटी, एह् तेरा घर अपना ऐ, जित्थै तूं पैह्ले रौंह्दी ही, ओह् तेरा घर बगाना। तेरे सस्स सौह्रा गै तेरे माता पिता न, तेरे देर जेठ जठानियां गै तेरियां भैनां भ्राऽ न। महाराज जी इन्नी सुंदर शिक्षा दित्ती। ते जे कोई दुक्खा दी घड़ी आग ते पुत्तर पिच्छे निं आयां, इत्थै कट्टेआं। इन्नी सुंदर शिक्षा राजे ने दित्ती। ते अस शिक्षा जेह्ड़ी दिन्ने आं, ओह् गलत शिक्षा दिन्ने आं। अस धियें गी सिर चाढ़ी ओड़ने आं, तूं बगाने घर जाना ऐ, कुसै दी गल्ल आखे निं लग्गेआं, कम्म निं उत्थै करेआं, उत्थै सेई र'वा करेआं। इ'यै लेई शिक्षा दिन्ने आं अस। कम्म जेह्ड़ा ओह् सस्सा कोलू करायां, सौह्रे कोलू करवायां, हैं? ओह्दे कन्नै कुदी बेइज्जती होंदी? बेइज्जती ते खैर अजकल लोकें गी परवाह गै नेईं। बेइज्जती दी ते परवाह गै नेईं, पर ओह्दे च बेइज्जती कुदी ऐ? ओह्दे मां प्यो दी बेइज्जती होंदी। आखदे कुड़ी ब्याहियै राजा घरा गी आई गेआ। जिसलै राजा घरा गी आई गेआ ते महात्मा ने ब्याह ते करी लेआ। ब्याह करदे गै बावे दी फिर समाधि लग्गी गेई। उद्धरा ब्याह कीता, उद्धरा बावे ने अक्खां बंद करी ओड़ियां। बस नारायण दा भजन करदे, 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 करदे 100 साल बीती गे। ब्याह करियै समाधि लग्गी। धन्न ऐ ओह् राजे दी कुड़ी, ओह्दी सेवा दिक्खो। उन्न केह् कीता कि एह् निं आखेआ कि मेरे पति ने समाधि लाई ओड़ी ऐ ते में ठुआलां। ओह् उस कुल्ली गी फिर नमां बनाया उन्न। कुल्ली पर नमें कक्ख पाए, कुल्ली साफ सुथरी बनाई, कुल्ली हेठा लिप्पी, ऐवें सोह्ने सोह्ने बूह्टे लाए, सोह्ना आश्रम बनाई ओड़ेआ। फलदार बूह्टे लाई लाई इन्ने सुंदर आश्रम बनाई ओड़ेआ। उस कुड़ी ने इन्नी सेवा कीती, इन्नी सेवा कीती बावे दी कि जिसले 100 साल बाद बावे दियां अक्खां खु'ल्लियां ते कुड़ी दे बाल चिट्टे होई गे, सफेद बाल होई गे। पर सेवा करदी रेही। उ'ऐ इक साड़ी, जेह्ड़ी साड़ी लाइयै ब्होई ही, उ'ऐ साड़ी पाई रक्खी। जिन्ना दाज माता पिता ने दित्ता, ओह् सारा ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ। सोचा दी जे मेरे पति दे लक्क धोती ऐ ते मी टौर कड्ढियै कुसी दस्सना। आखदे सारा दाज दान करी ओड़ेआ, आपूं सेवा करदी रेही, साड़ी बी घसियै फटी गेई और आश्रम गी बड़ा सुंदर बनाई ओड़ेआ, सोह्ना बनाई ओड़ेआ। जिसलै बावे दियां अक्खां खु'ल्लियां 100 साल बाद, ते आखन लगा, "देवी, तू कौन आ?" बावे गी चेता गै नहीं रेह्दा कि में ब्याह कीते दा। "तू कौन आ?" उन्नै आखेआ, "महाराज जी, तुसें ब्याह कीता हा, में थुआड़ी पत्नी आं।" आखदा, "अच्छा, तू मेरी पत्नी ऐ? अच्छा, में ब्याह कीते दा ऐ, फिर ते तू मेरी बड़ी सेवा कीती ऐ, जा कुछ मंगी लै मेरे कोल।" बाबा आखन लगा, "कुछ मंगी लै कि में तेरी परीक्षा लै दा हा, भला राजे दी धी ऐ, भला वापस ते नहीं जंदी, दुक्खें गी दिक्खियै भला वापस ते नहीं जंदी, पर जा तू पास आं, तेरे जैसी स्त्री गै भगवान गी पुत्तर बनाई सकदी ऐ। जेह्दा मन मरे दा होग, ओह्दे घर गै भगवान आई सकदा ऐ। एह् में तेरी परीक्षा लै दा। जे तेरा मन चंचल होंदा, तेरा मन चलायमान होंदा, ते तू घर वापस टुरी जंदी, भई इत्थै मिगी केह्ड़ा सुख लब्भना। पर तू अपने मन गी मारियै इत्थै सेवा करदी रेही।" सज्जनो, मारना मन ऐ, मन उप्पर कंट्रोल करना ऐ। जिन मन उप्पर कंट्रोल कीता, उसी कुछ मिलेआ ऐ। जिदा मन चंचल ऐ, उसी कुछ नहीं मिलदा। बस साढ़ी लड़ाई जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े अपने मन कन्नै। सब तो बड्डा शत्रु गै बंदे दा मन। उस देवी ने अपना मन मारेआ, मन मारेआ। मन निं मरदा महाराज जी। मन बड़ा चंचल ऐ, बड़ा तृष्णे दे भरोचे दा। पर उन्न अपनियां तृष्णा साड़ी ओड़ियां सारियां। सेवा करदे करदे, करदे करदे, करदे करदे, बस ओह् बी इक योगन बनी गेई महाराज। बाबा आखा दा, "देवी, कुछ मंग, मैं खुश आं तेरे उप्पर, क्योंकि तेरा मन चंचल नहीं है, तेरा मन बिल्कुल विषय विकारें कोला दूर है। कुछ मंग।" आखन लगी, "महाराज जी, जिसले मंगने दा समां हा, उसले तुसें अक्खां नहीं खोलियां, हुन मैं केह् मंगां?" बाबा सेही करी गेआ कि अजे मेरी पत्नी दे मना विच इक कामना ऐ, संसारिक सुख भोगने दी। उस्सा मौके महात्मा ने आखेआ, "कुछ मंग।" उन्नै आखेआ, "महाराज, केह् मंगां?" उन्नै आखेआ, "जिसलै मैं ब्होई आई ही ते मेरी उम्र 18 साल ऐ, हुन मैं बुड्ढी होई गेई, हुन केह् मंगां?" उन्नै आखेआ, "चल देवी, इस तलाऽ च न्हा, एह् भगवान दे अत्थरुएं दा बने दा तलाऽ, भगवान ने मिगी वरदान दित्ते दा कि जो बी इस तलाऽ च न्हाग, ओह्दी मनोकामना पूरी होग। तू इस सरोवर च स्नान कर, तू फिर 16-17 सालें दी कुड़ी बनी जा।" उन्नै आखेआ, "बाबा, अग्गें बड़ी मुश्कलें मी जुआनी कड्ढी ऐ, ते तू मिगी मुड़ियै कुड़ी बनाई ओड़गा, तू फिर समाधि लाई लैगा ते मैं करदी रौह्ङ तेरे स्यापे। इस करियै मैं निं, मजा तां बाबा जे पैह्ले तुस स्नान करो।" आखदे, जि'यां बावे ने उस सरोवर दे विच स्नान कीता, चलोबी मारियै बाहर निकले ते 17 सालें दा बाबा बनी गेआ। पराना शरीर छोड़ी ओड़ेआ, नमां शरीर धारण करी लेआ। बड़ा सुंदर रूप धारण करी लेआ महात्मा ने। आखन लगा, "देवी, हुन तुम्मी न्हा।" जिसलै ओह् देवी न्हान लगी सरोवर च, ते महाराज जी न्हौंदे गै चलोबी मारियै जिसलै बाहर निकली, ते इन्ना सुंदर शरीर फिर जि'यै लेआ ब्होइयै आई ही, इ'यै लेई बनी गेई। सामने जिसलै झांकी मारदी सरोवर दे कंढे, ते हजारां स्त्रियां कोई इक कोलू इक बधियै साड़ी फड़ियै खड़ोती दियां, कोई साड़ी फड़ियै खड़ोती दियां, कोई मेकअप दा समान फड़ियै खड़ोती दियां नौकरेआनियां। ओह् सोचदी कि इस जंगल दे विच ते कोई नहीं है, सुआ मेरे ते बावे दे। एह् इन्नियां सुंदर सुंदर स्त्रियां कुत्थों आई गेइयां? इन्ने सोह्ने भोग, कपड़े, खाने पीने दे समान कुत्थों आई गे? उस्सा समें उस देवी जिसलै बाहर आई, उन्न पुच्छेआ कि तुस कौन हो? उन्न आखेआ, "अस सारियां गंगा, जमुना, सरस्वती, शिप्रा, नर्मदा, सारियां नदियां तेरी सेवा करने वास्ते आइयां, क्योंकि तेरे पति ने नारायण दा भजन कीते दा ऐ, ते जेह्ड़ा नारायण दा भजन करे, ओह्दी सेवा करने लेई अस बी तरसनी आं। अस बी सोचा दियां तेरी सेवा करी लैचे, क्योंकि तेरे पति ने भजन कीते दा ऐ, तू पति दी सेवा कीती दी ऐ।" उ'नें उस दा संगार कीता। गंगा, जमुना, सरस्वती जिन्नियां नदियां हां, स्त्री रूप धारण करियै आई दियां, उ'नें देवहूति दा संगार कीता। संगार करियै जिसलै अपने पति कोल गेई, इक बड़ा सुंदर विमान आई स्वर्ग दे विच। सुंदर विमान, बधिया गड्डी आई गेई, जहाज। महात्मा जी पुच्छा दी, "महात्मा जी, एह् कोह्दा?" उन्नै आखेआ, "तेरा, बेही जा बिच, झूटा लैना ते।" बावे दी माया, महाराज जी, तप कीते दा हा। विमान च जि'यां देवी बैठी, बावा बैठा, विमान उड्डी गेआ। महाराज जी, इन्ना चिर विमान स्वर्ग च फिरदा रेहा, तपस्या दा फल है, स्वर्ग च फिरदा रेहा। तप करियै बंदे गी सुख मिलदा ऐ। तप बंदे दे पुन्न खंदा ऐ। स्वर्ग च इन्ना चिर विमान फिरदा रेहा, इन्ना चिर फिरदा रेहा, जिन्ना चिर देवहूति दा सुख भोगी भोगियै मन नहीं भरोचा। विमान उसले ख'ल्ल उतरेआ जिसले देवहूति दे घर नौ कुड़ियां होई गेइयां। नौ कुड़ियां होई गेइयां ते फिर विमान ख'ल्ल आया। जिसले विमान ख'ल्ल आया, फिर महात्मा ने सोचेआ, "हो, मी ते ऐवें जंजाल च फसी, मी ते भजन करन आए दा नारायण दा, प्रभु दा भजन करन आए दा, भी केह्ड़े जंजाल च फसी गेआ। उस्सा मौके महात्मा ने करमंडलू फड़ेआ ते जान लगा तपस्या करन। माता देवहूति ने आखेआ, "बाबा जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "चलेआ भजन करन, मी ते ऐवें तपस्या अपनी खत्म करी ओड़ी।" इन्ने चिरे कुड़ियां नौ आई गेइयां, उ'नें बाबे दी धोती फड़ी लेई। उ'न्नै आखेआ, "बाबा, कुत्थै जा दा?" उ'न्नै आखेआ, "तपस्या करन।" उ'न्नै आखेआ, "महाराज, पैह्ले एह् देवियें गी ब्याही आओ, बच्चे पैदा करियै जे उ'नेंगी ब्याहियै निं जाओ ते तुस साधु बी बनगे ओ ते थुआड़ी साधना फलनी हैनी। पैह्ले इं'दा ब्याह करियै जाओ ते फिर जाइयै तपस्या करो।" फिर महात्मा सोचन लगा कि हून मी गल्ल बी स्हेई ऐ, जे मी इ'नेंगी घर छोड़ियै तप करन जन्ना ते ख्याल मेरा इं'दे च रौह्ना, तप मेरा फलना निं। इस करियै पैह्ले उ'नें कुड़ियां ब्याहियां, नमें कुड़ियें दा ब्याह बाबे ने सत्तें ऋषियें कन्नै करी ओड़ेआ। सप्त ऋषियें कन्नै नमें कुड़ियें दा ब्याह कीता। फिर बाबा करमंडलू फड़ियै जिसलै जान लगा ते इन्ने चिरै च माता देवहूति ने फिर रस्ता रोकी लेआ। उ'न्नै आखेआ, "बाबा जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "हून ते जान दे तपस्या करन, हून ते कुड़ियां ब्याही ओड़ियां।" माता देवहूति आखन लगी, "प्रभु, मी कोह्दे स्हारे रौह्ङ? तुस तपस्या करन जा दे ते मी कोह्दे स्हारे रौह्ङ? जां ते मिगी इक पुत्तर देई आओ, जां मिगी इक पुत्तर देई आओ, ते जां मिगी कन्नै लेई आओ।" जिसलै आखेआ ना, "मिगी इक पुत्तर देई आओ ते जां कन्नै लेई आओ", बाबे गी भगवान दा वचन चेता आई गेआ। ओह् जिसलै भगवान ने वचन दित्ता हा ना कि "जां मी तेरे घर पुत्तर बनी आऊं", बाबे गी वचन चेता आई गेआ। बाबे ने सोचेआ, "हो, भगवान ने आखे दा मी तेरे घर पुत्तर बनी आऊं।" नमें कुड़ियें दे बाद च 10वां साक्षात भगवान नारायण ने कर्दम ऋषि दे घर अवतार लेआ। माता देवहूति दा पुत्तर बनेआ कपिल भगवान। बोलो कपिल भगवान की जय। सिद्ध पुरुष, योगी पुरुष। 10वीं नमें कुड़ियें दे बाद च साक्षात नारायण पुत्तर बनी आए। जिसलै नारायण ने अवतार लेआ ना पुत्तर दे रूप च, ते कर्दम ऋषि ने अपने पुत्तरा दियां चार पकरमां लेइयां। चार पकरमां। कर्दम ऋषि गी पता हा कि भगवान ऐ। कर्दम ऋषि ने चार पकरमां लेइयां ते लम्मे पेइयै मत्था टेकेआ। घरा आह्ली दिक्खा दी, देवहूति दिक्खा दी कि बुड्ढा केह् करा दा ऐ, अपने पुत्तरा गी एह् पकरमां लै दा ते मत्था टेका दा। एह्दे दमाका गी ते निं फर्क पेई गेआ बुड्ढे दे? आखन लगी, "महाराज, तुस केह् करा दे ओ? एह् थुआढ़ा बच्चा ऐ, थुआढ़ा पुत्तर ऐ, तुस एह्दियां पकरमां लै दे। पुत्तर प्यो दियां पकरमां लैंदा, तुस पुत्तरा दियां पकरमां लेइयै मत्था टेका दे ओ, एह् केह् करा दे ओ?" उन्न आखेआ, "देवी, इसी पुत्तर निं समझेआं, एह् नारायण दा अवतार ही, एह् भगवान ही तेरे घर पुत्तर बनियै आए दा। इसी पुत्तर निं समझेआं, एह्दे कोलू कोई गीता दा ज्ञान सुनी लैएआं, एह्दे कोलू कोई भागवत कथा सुनी लैएआं, एह् पुत्तर ऐ निं, एह् भगवान दा अवतार ही।" इन्नी गल्ल आखियै कर्दम ऋषि जेह्ड़े ओह् जंगल च चली गे तपस्या करन। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, घर भगवान आए दा ते फिर बाबा कैह्ली बाहर जा दा तपस्या करन? घर जद भगवान आई गेआ, जिदे नां दी तपस्या करनी, ओह् घर आई गेआ ते फिर बाबा की घरा जा दा?" सुखदेव मुनि आखा दे, "राजा, बाबा ज्ञानी ही, समझदार, उसी पता जे मैं घर रेहा ते कुतै पुत्तर दी मोह बिच निं फसी जां। दूर जाइयै पुत्तरा दा ध्यान करङ, लागे लागे पुत्तर ने खेढना, ऐसियां लीलां करनियां, ऐसा निं होवे कुतै पुत्तर मोह च फसियै मैं अपना जन्म निं गुआई ओड़ां।" जिन्नी बंदा दूर होवे, इन्ना ओह्दा ख्याल ज्यादा होंदा, जिन्ना लागे होवे, इन्ना बंदा गलतियां करदा। इस करियै कर्दम ऋषि तपस्या करन चली गे। माता देवहूति गी पता हा कि भगवान ऐ, मेरा पति झूठ नहीं मारी सकदा, एह् मेरे घर भगवान बनियै आए दा ऐ। इक दिन माता देवहूति ने इ'यै लेई व्यास गद्दी बनाई। माता देवहूति ने इ'यै लेई व्यास गद्दी बनाई। माता देवहूति ने व्यास गद्दी बनाई ते इन्ने धड़ी कपिल भगवान आई गे। आखा दे, "मां, तू केह् करा दी?" कपिल भगवान पुच्छा दे, "माता, तू केह् करा दी? कोह्दे लेई गद्दी बना दी?" देवहूति आखा दी, "प्रभु, तुस मिगी माता आखियै मोह माया च नेईं फसाओ। मेरा पति आखियै दा कि तुस भगवान ओ। एह् गद्दी में थुआड़े वास्ते बनाई, तुस एह्दे उप्पर बवो ते में ख'ल्ल बौह्नी आं, तुस मिगी कथा सनाओ। मी बननी आं श्रोता, तुस बनो वक्ता। तुस मिगी कथा सनाओ, मी कथा बेहियै सुननी ऐ, क्योंकि मी स्त्री आं, अनपढ़ आं। क्यों कि मिगी ऐसी कथा सनाओ, केईं जन्म मेरे बर्बाद होई गे न, मी मुड़ियै इस जंजाल बिच निं फसां। ऐसा सत्संग सनाओ जेह्दे कन्नै मेरा कल्याण होई जाए।" अपने पुत्तरा गी गद्दी पर बठाया, आपूं ख'ल्ल बेहियै पुत्तरा कोलू कथा सुनन लगी पेई। अपने पुत्तर गी आखन लगी, "कथा सनाओ, मिगी ज्ञान देओ जेह्दे कन्नै मेरी मुक्ति होई जाए।" ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई कर्मां वाले होणगे, कोई भागां वाले होणगे। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां, साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो श्री राधे। जय हो। जेड़े रोज रोज सतसंग आमदे, ओ जेड़े रोज रोज सतसंग आमदे, ओ तां मंगियां मुरादां पामदे। ओ तां मंगियां मुरादां पामदे। भामें आन मुसीबतां बथेरियां, भामें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। सुत्ते ते मैं हां जागदे। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पेई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। भामें आन मुसीबतां बथेरियां, भामें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे, छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। तूं ते जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। पावां कूंज गली दे विच फेरियां, पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ बंदे, अंत समां तेरा आएगा। बंदे, अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। भावें आन मुसीबतां बथेरियां, भावें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। ते हुन भगवान गी भोग लग्गी ऐ। अज्ज चने भठोरें दा, पनीरा दा, तो कथा बी भुल्ली गेई मिगी। रुट्टी दिक्खियै कथा भुल्ली गेई। ऐसी वासना आई रुट्टी, केह् कथा सना दा हा, मिगी चेता ही नहीं रेहा। तो कपिल भगवान ने माता देवहूति गी संख्य शास्त्र दा ज्ञान दित्ता। साढ़े किन्ने शास्त्र न? छे। छे च जेह्ड़ा इक शास्त्र ऐ, ओह् कपिल भगवान दे मुख चों निकलेआ हा, जिसलै उन्न मां गी अपनी गी ज्ञान दित्ता। जि'यां कृष्ण ने अर्जुन गी गीता सनाई, इ'यां कपिल भगवान ने अपनी मां गी संख्य शास्त्र दा ज्ञान दित्ता। कि माता गी दस्सेआ, मां, एह् 24 तत्वें दा बने दा जीव ते पंजीवां तत्व आत्मा, इसी जीवात्मा आखदे, इसी जीवात्मा आखदे। 24 तत्व केह्ड़े? पंज ज्ञान इंद्रियां, पंज कर्म इंद्रियां 10, पंज उं'दे विशे 15, पंज महाभूत 20, ते मन, बुद्धि, चित्त, अहंकार 24, ते पंजीवां तत्व आत्मा, एह्दा बने दा जीवात्मा। एह् कपिल भगवान ने संख्य शास्त्र गिनी गिनियै दस्सेआ। मां आखन लगी, बच्चू, मी ते अनपढ़ आं, एह् कि'नें तू गल्लां सना दा, मिगी केह् पता कि केह् होंदे। कोई सरल जेहा ज्ञान देओ मिगी कि जीवात्मा दी मुक्ति कि'यां होंदी, एह् जीवात्मा कौन ऐ, कि'यां बनेआ, मिगी सिद्धा सिद्धा सनाओ। इन्ना औखा ज्ञान मिगी समझ नहीं आया। तो कपिल भगवान ने आख्या, मां, जीवात्मा केह् ऐ? स्त्री और पुरुष दे संघर्ष कन्नै, संघर्ष कन्नै जीवात्मा माता दे पेट च जंदा। स्त्री दा रज और पुरुष दे वीरज कन्नै एह् जीवात्मा त्यार होंदा। पैह्ले दिन इ'यां गंदे खून आंग लेखा बनदा, फिर इक हफ्ते च इ'यां बैरा दे शकल दा बनी जंदा, फिर म्हीने बिच आंडे दे शकल दा बनी जंदा माता दे गर्भ च। फिर एह्दे बिच सिर बनी जंदा, कन्न बनी जंदे, अक्खां बनी जंदियां। पंजमें म्हीने बिच एह् जीवात्मा त्यार होई जंदा मां दे गर्भ च। तीसरे म्हीने बिच उसी स्त्री पुरुष दे चिन्ह लग्गी जंदे और पंजमें म्हीने च ओह् जीवात्मा त्यार होई जंदा माता दे गर्भ च। फिर 4 म्हीने ओह् प्रार्थना करदा भगवान अग्गें, पुट्ठा लड़के दा होंदा मां दे गर्भ च। एह् कपिल भगवान दा ज्ञान ऐ भागवत दा। सिर ख'ल्ल होंदा ते लत्तां उप्पर होंदियां। जेर जटा कन्नै उसी बन्ने दा होंदा, जित्थै मल मूत्र होंदा, टट्टी पेशाब, उत्थै लड़के दा होंदा ऐ। 3 म्हीने उत्थै लड़के दा रौंह्दा ऐ। 3 म्हीने फिर प्रार्थना करदा भगवान अग्गें, "भगवान, मिगी इक बारी इस नरका चों बाहर कड्ढ।" इत्थै इक 10 मिंट कुसै गी पुट्ठा टंगो ते ओह्दा केह् हाल होंदा, उत्थै 9 म्हीने टंगोए दा रौंह्दा ओह् पुट्ठा। तो कपिल भगवान आखा दे, माता, जे माता दी सज्जी कोख च होवे ते ओह् जागत होंदा, मुड़ा होंदा, जे खब्बी कोख च होवे ते ओह् कुड़ी होंदी, जे सैंटर बिच होवे, जित्थै नाभि होंदी, ते ओह् नपुंसक खुसरा होंदा। माता कपिल भगवान गी आखा दे, माता, एह् जीवात्मा ऐ। और 3 म्हीने फिर ओह् ज्ञान उसी अपना 100 जन्म पिच्छे लब्भा दा होंदा कि मैं केह्ड़े केह्ड़े जन्म च होइयै आया। फिर ओह् प्रार्थना करदा भगवान अग्गें, "भगवान, मिगी इक बारी इस नरका चों बाहर कड्ढ, मैं तेरा भजन करंग, मैं कुछ नहीं करंग, इक बारी मिगी माफ कर।" भगवान आखदा कि तू इक बारी केह्, तू 100 बारी मेरे कन्नै वायदा करियै गेदा, तू जिसलै बाहर जन्ना ते फिर मिगी भुल्ली जन्ना, जिसलै तुगी बाहर माया दी हवा लगदी ते फिर तू उ'ऐ लेआ गै होई जन्ना जि'यै लेआ। आखन लगा, "नेईं, इक बारी मिगी इस नरक चों बाहर कड्ढ।" फिर भगवान नमें म्हीने उसी बाजू दा धक्का मारदे ते गर्भ विचों बाहर सुट्टदे। जिसलै बाहर सुट्टदे ना, ओह्दा परमात्मा कन्नै कनैक्शन टुट्टी जंदा, फिर ओह् रोन लगी पौंदा। बच्चा जमदे रोंदा। की रोंदा ऐ? कि उसी ओह् परमात्मा निं लभदा, क्योंकि उत्थै परमात्मा कन्नै गल्लां करा दा होंदा। जिसलै ओह् बाहर आंदा ते उसी रब्ब निं लभदा, फिर ओह् रोंदा बच्चा जन्म लैंदे। इस करियै गै रोंदा कि में कुत्थै आई गेआ, रोआ दा होंदा। फिर कपिल भगवान आखा दे, उसदा उस मौके कोई रिश्तेदार नहीं होंदा जिसलै ओह् जन्म लैंदा, ओह्दी कुसै कन्नै वाकफी नहीं होंदी ऐ, कल्ला आए दा होंदा ओह् दुनिया दे बिच। अंदर मां दे गर्भ च भगवान कन्नै गल्लां करा दा हा, जिसलै बाहर औंदा भगवान कन्नै कनैक्शन टुट्टी जंदा, फिर ओह् रोंदा। रोंदे कन्नै फिर आस्ता आस्ता ओह् मल मूत्र च लेटी रौंह्दा साल भर। साल भर बिस्तरे दे उप्पर मल मूत्र, मक्खियां लड़ा दियां, मच्छर लड़ा दा, उत्थै गै पेशाब करदा, उत्थै गै टट्टी करदा, ओह्दे च लेटी रौंह्दा। एह् जीव आत्मा दे लक्षण न। अपना दुख कुसै गी नहीं सनाई सकदा। मच्छर मक्खी डंग मारा दे ने, मल मूत्र च लेटे दा ऐ एह् जीव आत्मा। फिर आस्ता आस्ता जिसलै साला दे बाद च उसदी थोड़ी थोड़ी वाकफी मां कन्नै होंदी, मां कन्नै मोह होई जंदा। फिर ओह्दे बाद च थोड़ा जेहा बड्डा होंदा ते पिता कन्नै मोह होई जंदा। दिक्खो कि'यां बेड़ियां पौंदियां जा दियां न उसी। ते कपिल भगवान फिर थोड़ा जेहा बड्डा होंदा ते फिर भैनें भ्राएं कन्नै मोह होई जंदा। फिर जिसलै स्कूल पढ़न जंदा ते यार दोस्तें कन्नै मोह होई जंदा। फिर जिसलै नौकरी करदा ते उत्थै यार दोस्त बनी जंदे। फिर जिसलै ब्याह होंदा ते फिर पत्नी कन्नै मोह होई जंदा। फिर ब्याह करियै ते बच्चे होंदे ते बच्चें दे मोह च फसी जंदा। फिर पोतरे पोतरें दे मोह च फसी जंदा। आए दा हा भगवान कन्नै वचन करियै कि मैं तेरा भजन करंग, मरदे दम ताड़ी उसी चेता गै निं औंदी ओह् गल्ल जेह्ड़ी परमात्मा कन्नै करी आया हा। फिर जमदा ते फिर इत्थै गै मरियै ते 84 दे बिच आई जंदा। मां, एह् ज्ञान ऐ। मां गी समझ आई गेई। कथा सुनदे सुनदे माता देवहूति परमात्मा दे घर टुरी गेई। शरीर ओह्दा नदी बनी गेआ, आत्मा जेह्ड़ी ऐ परमात्मा दे घर चली गेई। उस्सै मौके कपिल भगवान माता गी ज्ञान देइयै ते आपूं गंगा सागर उठी गे। कुत्थै? गंगा सागर। अज्ज भी कपिल भगवान दा उत्थै मंदर ऐ, जित्थै माघ म्हीने मेला लगदा ऐ गंगा सागर। बोलो कपिल भगवान की जय। तो अज्ज दी कथा गी इत्थै विराम। अज्ज द'ऊं अवतारें दी कथा होई गेई, बराह अवतार और कपिल अवतार। भगवान दे 24 अवतारें दी कथा एह्दे बिच। तो तो उसदे बाद च हून इक भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, फिर आरती करनी। आओ, इक भजन गाई लैने आं सारे। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, गुणां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। ताड़ी मारिए, ताड़ी मारो। ताड़ी मारो। जय हो। ताड़ी मारो। वाले नचन बमले कीता। मुरली वाले नचन बमले कीता। मुरली वाले नचन बमले कीता। राधा वाले नचन बमले कीता। राधा वाले नचन बमले कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, रुल गई, मैं रुल गई, रुल गई, रुल गई। कमली नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 नी मैं कमल गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। हरि बोल। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। ओए आशा मां मैनू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे देवी ओए, राम दे कमले, मैं कमले, मैं कमल श्याम दे कमले, मैं कमले, मैं कमल श्याम दे कमले, मैं कमले। श्री राधे। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। ओए श्याम दी खातिर पींघां पाइयां। श्याम दी खातिर पींघां पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। ओ श्याम दी खातिर पींघां पाइयां। श्याम दी खातिर पींघां पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। जे श्यामा तुसी आप नहीं आना। जे श्यामा तुसी आप नहीं आना। साडी भी मुझ कमले, मैं कमले, मैं कमले, मैं कमल श्याम दी कमले, मैं कमले, मैं कमले, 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 मैं कमले गुरां दे कमले, मैं कमले, मैं कमल श्याम दी कमले, मैं कमले। हरि बोल। जय हो। हरि बोल। ओए हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी। भुल्ल गए सौह्रे पेके नी। ओए आशा मां मैनू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। उजड़ी नू बाई ना वेगे, मैं कमल श्याम दे कमले, मैं कमले। मैं कमल श्याम दे कमले, मैं कमले। मैं कमल श्याम दे कमले, मैं कमले, मैं कमले। लाल श्याम दी कमली, नी मैं कमली। बोलो शंकर भगवान की जय। हुन आरती दे बाद च लंगर ऐ, चने भठोरे, पनीर। तो राती प्रोग्राम ऐ चाह् पकौड़े दा, राती बी चाह् पकौड़ा। हुन तुसें मी दस्से दा भी इन्ने दिन तुसें घर चुल्ल बंद करो ते इत्थै प्रसाद खाना ते इत्थै गै राम राम जपना बाबे दे स्थान उप्पर। तो शामी फिर चाह् पकौड़े दा लंगर होग। हुन खाइयै ते घरा फराटी मारियै फिर आई जाओ, सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक स्वामी के प्राणपति। किस विध मिलूं दयामय। किस विध मिलूं बंसी वाले। तुमको मैं तुम पे। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरणी लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या जाके मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधा। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रंपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। बाबा बिरपानाथ महाराज की जय। बाबा सुरगुल जी महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सद्भावना हो। देश का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव।